गा के सुना देबो। राख ले अचरा के छैया मा, लोरी गा के सुना देबो। तोरे मंदिर बनाए, चुनरी चढ़ाए, चुनरी के संग मा नाके नाथुनिया, माथे टिकुलिया, करे हवय 16 सिंगार हो माँ। तोरे मंदिर बनाए, चुनरी चढ़ाए, चुनरी के संग मा नाके नाथुनिया, माथे टिकुलिया, करे हवय 16 सिंगार हो माँ, करे हवय 16 सिंगार हो माँ। चंदन पिड़ुलिया दाई तोर बर सजाए, तीर तीर दियरा जला। तोरे भुवन मा दाई चौक पुराए, भक्ति के भजन सुना। चंदन पिड़ुलिया दाई तोर बर सजाए, तीर तीर दियना जला। तोरे भुवन मा दाई चौक पुराए, भक्ति के भजन सुना। तोरे चरण मा दाई माहुर लगाए, माहुर के संग मा सुघर बिछिया, पावे पैजनिया, करे हवय 16 सिंगार हो माँ, करे हवय 16 सिंगार हो माँ। सरधा सुमरनी दाई जस ला सुनाए, घर घर कलश जला। सातों दिशा मा दाई चावा बोवाए, दर्श के आशा मैं लगा। सरधा सुमरनी दाई जस ला सुनाए, घर घर कलश जला। सातों दिशा मा दाई चावा बोवाए, दर्श के आशा मैं डगा। तोरे नैना बर दाई कजरा मंगाए, कजरा के संगवारा, फुलवा के गजरा, मोहनी सूरतिया, करे हवय सोला सिंगार हो माँ। तोरे मंदिर बनाए, चुनरी चढ़ाए, चुनरी के संगवारा, नाक नाथुनिया, माथे टिकुलिया, करे हवय सोला सिंगार हो माँ, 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 करे हवय सोला सिंगार हो माँ। बोले आदि शक्ति महामाया मैया की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना, गुण गावं सिया राम के, हनुमंत होहु सहाय। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, गौरी शंकर भगवान की जय, जय जय श्री सीताराम। सर्वप्रथम शशांक शेखर भूतनाथ, अनाथों के नाथ, दीनों के नाथ, बाबा विश्वनाथ भोलेनाथ, अनंत बलवंत परम संत श्री राम कथा के अनन्य रसिया, प्रभु राम के चरण कमल के परम अनुरागी श्री संकट मोचन हनुमान जी महाराज, राम कथा सुनइया दाई दीदी, भाई बहिनी, बुजुर्ग सियान, ज्ञानी गुणवान, बाहर से जतेक भी आए हुए अतिथि मेहमान, ग्राम के देवी देवता, साउंड के माध्यम से जहां तक मोर आवाज जात होही, आप सबके पावन चरण कमल में मंदाकिनी मानस परिवार नुनछापर के छोटे छोटे लइका मन के ओर ले कोटि कोटि नमन हे, प्रणाम हे, स्वीकार करो। आओ सजनों, हम सब ला रामचरित मानस रूपी ये गंगा में डुबकी लगाए के अवसर मिले हवय। एक बार हमर वर्मा परिवार के सम्मान में जोरदार ताली बजना चाहिए। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सज्जनों, ओ गंगा म जाबे त गजब अकन पैसा के जरूरत पड़थे। कइसे गा? प्रयागराज जाबे त 10,000, 20,000 ल धरबे त जा सकत हस। अउ ओ गंगा कहाँ निकले हे? त ओ गंगा ह भगवान शंकर के जटा म निकले हे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। अउ रामचरित मानस रूपी गंगा कहाँ निकले? त ए ह भगवान शंकर के श्रीमुख से निकले हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सज्जनों, ये घोर कली काल में राम के नामे ह सार हे। सतयुग में भगवान ला पाए बर सत लगा के तपस्या करे, त्रेता में यज्ञ करे, द्वापर में पूजा पाठ करे, अउ कलयुग में गा तुलसीदास बाबा किहिस, कलयुग में कुछ करे के जरूरत नहीं हे। कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। ये घोर कली काल में दाई हो, राम के नामे के महत्व हे। त कइसे राम नाम के महत्व हे? जइसे फल में आम के महत्व हे, तीरथ में चारों धाम के महत्व हे, अउ कलयुग में केवल राम नाम के महत्व हे, राम नाम के महत्व हे। कलकत्ता में काली के, बर्तन में थाली के, अउ सूट में धोती अउ बंगाली के महत्व हे। टेसन में कटनी के, गाड़ी में पटनी के, अउ बटकी भर बासी होगे त चुटकी भर चटनी के महत्व हे। कइसे? ये दतका कन जो चटनी हे, बटकी भर बासी में अड़िया खड़ो जाय, तो ले पूरा बचाओ, ओतका ल वो झेली देथे। त अलग-अलग जगह के अलग-अलग महत्व हे। कान में बाली के, मांग में लाली के, अउ सत्संग में जोरदार ताली के महत्व हे। एक बार ताली बजना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। अलग-अलग जगह के अलग-अलग महत्व हे। भारत में हमर झंडा के महत्व हे, इलाहाबाद में पंडा के महत्व हे, अउ भट्ठी मेर गे तहाँ ले अंडा के महत्व हे। काबर जगह के महत्व बतात हंव, अउ ये कलयुग में महत्व काखर हे? कलयुग सम युग आन नहीं, जो नर कर विश्वास। गाई राम गुण गण विमल, भव तरबि नहीं प्रयास। गाई राम गुण गण विमल, भव तरबि नहीं प्रयास। हरे रामा रामा राम, सीता राम राम राम। ताली बजा बोलो सब। हरे रामा रामा राम, सीता राम राम राम। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। कलयुग सम युग आन नहीं, जो नर कर विश्वास। गाई राम गुण गण विमल, भव तरबि नहीं प्रयास। ये कलयुग में राम के नामे ह सार हे। सज्जनों, माता पार्वती भगवान शंकर ला सबले पहिली हाथ जोड़ के निवेदन करिस, भोले बाबा, मोला राम के कथा सुनातेव। शिव कहे गिरिजापति याज्ञवल्क भरद्वाज, काक भसुंडी गरुड़ प्रति अउ तुलसी संत समाज। सबले पहिली भगवान शंकर रहते माता पार्वती ल कथा सुनाए हे, अउ अपने घरे में सुनाए हे। कइसे का? हमन कथा सुनाथन त बाहर बाहर में कथा सुनाथन दाई हो, बाहर बाहर जा जा के कथा सुनाथन, घर में जाथन ना त हमर रामायण ह चमचम ले बंधाय रहिथे। कइसे? बाहर में हमन सुनाथन अउ बाहर में सुना के हमन घर जाथन ना, त वो घर के मन हमन ला सुनाथे, आगे वो जगन्नाथ मन अइसे कहिके। हमन घर में कथा नहीं सुनान, बाहर में सुनान। अब भगवान शंकर ह अपने घर में माता पार्वती ला कथा सुनाए हे। काबर सुनाए हे? त पार्वती हाथ जोड़ के भोले बाबा से निवेदन करिस, भोलेनाथ, मोला राम के कथा सुनातेव कहिस। अउ जेन ह पूछही तेने राम कथा सुनाबे गा। पार्वती पूछे दाई हो, त पूछना हे त रामे कथा पूछे कर। कइसे माता राम हो? अउ दाई मन कहूँ संघर गे ना त राम कथा नहीं पूछे कोनो ह। काला पूछथे? कोनो पूछथे बाल गोपाल कइसन हे, का करत हे, समधी मन के हाल कइसन हे, खीरा जोंधरी बारी के बात कइसन हे, गन दिन होगे देखे नहीं हो सीता सास कइसन हे, चना गहूं उरिद मसूर कइसन हे, कुकुर सहिन खांसे नोनी के ससुर कइसन हे, मीठा कपूरी बंगला पान कइसन हे, कटवा के काटे माई धान कइसन हे। अरे काबर कोनो पूछय नहीं ज्ञान कइसन हे, अउ राम के चरण म तोर ध्यान कइसन हे। असली बात ल कोनो नहीं पूछय। पार्वती पूछे लगिस, नाथ मोला कथा सुनातेव कहिस। भगवान शंकर कहे, पार्वती कोन मेर के कथा सुनबे तेन ल बता कहिस। काबर राम के कथा अगाध सागर के समान हे। राम अमित गुण सागर थाह न पावै कोई। ये राम के कथा अगाध सागर के, कोन मेर के कथा सुनबे? त माता पार्वती के मन में जिज्ञासा होइस, वो निराकार ब्रह्म ये धरती में राजा दशरथ के घर में बेटा बन के आए हे, अउ बेटा बन के आके कइसे भगवान बाल लीला करे हे, राम के जनम के कथा सुनातेव कहिस। अतका बात ल सुनिस भगवान शंकर के हृदय रहते बड़ा गदगद होगे। धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं कोऊ उपकारी। पूछेव रघुपति कथा प्रसंगा, अउ सकल लोक जग पावनी गंगा। तीन लोक 14 भुवन में रामचरित मानस रूपी गंगा लाने वाला कोन हे? तो ओ भगवती माता पार्वती हे। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। भगवान शंकर कहे, पार्वती, राजा दशरथ के एको झन संतान नहीं रिहिसे। अब एको झन संतान नइ रिहिसे, त राजा दशरथ दुख होइस। त कब दुख होइस? एक बेर राजा दशरथ ह बइठे बर देवलोक में इंद्र मेर गे रिहिसे। अउ इंद्र मेर गिस त खूब ओकर आदर सत्कार करिस। वापस घर आइस ना, त वो सोन के जेन छड़ी धरे रहा, छड़ी, डंडा गा, वो डंडा ल भुला गे रहय। त वापस आधा बीच ले लहुट के गिस ना, त जेन जगह म राजा दशरथ बइठे रहय, वो जगह के सवा हाथ माटी ल फेंकवा के दूसर माटी ला के लिपवावत पोतवावत रहय। राजा दशरथ कथे, "अभी ये जगह म मैं बइठे रहे हंव, ये जगह ह बिल्कुल पवित्र रहिसे, पर ये जगह कारण का हे लिपवाय के?" तब कोनो कोनो पूछिस, राजा दशरथ ल कहे, "महाराज, जेखर एको झन संतान नइ रहय, निसंतान रहिथे, त ओखर बइठे ले जमीन घलो अपवित्र हो जथे, तेखर सेती ये जगह के माटी ल फेंकवा के दूसर माटी ला के।" अतका बात ल सुनिस राजा दशरथ ला बान मारे बर लगिस। राजा दशरथ कथे, "मैं चक्रवर्ती सम्राट हंव त का होगे, मोर घर संतान नइ हे, जेखर बइठे ले धरती छुआवत हे।" राजा दशरथ बड़ा दुख होय लगिस। उही तुलसीदास बाबा लिखे हवय, एक बार भूपति मन माही, भय गलानि मोर सुत नाही। गुरु गृह गयउँ तुरंत महिपाला, चरण लागि करि विनय विशाला। एक बार भूपति मन माही, राजा दशरथ के हृदय में बड़ा दुख होय लगिस। त कहाँ गिसे? अउ जेखर एको झन संतान नइ रहय दाई हो, त हमन कहाँ जाथन? कइसे माता राम हो? जेखर संतान नइ रहय, तेमन हमन कहाँ जाथन? त कोनो ह डॉक्टर मेर जाथे, त कोनो ह बइगा मेर जाथे। अउ राजा दशरथ ह न तो डॉक्टर मेर गिस, न वो बइगा मेर गिस, त कहाँ गिस? त गुरु के शरण में गे हे। अउ गुरु के शरण में जाके का विनय करत हे? आओ, एक छोट मुन भजन के आनंद लेबो, फिर कथा आगे बढ़ाय के प्रयास करबो। कबीरा जब हम पैदा होवे, जग हंसे हमरो। ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रो। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया, कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। हाँ जी रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया। ये हो रचाने वाला, कैसा खेल रचाया। हाँ जी रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। झूठ के गरवा माला डारे हे संगी, सच ला बन मा घुमाया जी। झूठ के गरवा माला डारे हे संगी, सच ला बन मा घुमाया जी। बाहर मनखे तोरे चरित्र, बाहर मनखे तोरे चरित्र, देख बनैया पछताया रचाने वाला, खेल रचाया जी। हाड़ जले तोर बन कस लकड़ी भैया, केस जले बन दासा जी। हाड़ जले तोर बन कस लकड़ी दीदी, केस जले बन दासा जी। पांच रतन के काया ह जर गे, पांच रतन के काया ह जर गे, धुआं उड़थे आकाशा, रचने वाला कैसा खेल रचाया। ये हो रचने वाला कैसा खेल रचाया जी। हाँ जी, रचने वाला कैसा खेल रचाया, कैसा खेल रचाया रचने वाला, कैसा खेल रचाया, कैसा खेल रचाया रचने वाला, कैसा खेल रचाया। ये हो रचने वाला, कैसा खेल रचाया। हाँ जी, रचने वाला, कैसा खेल रचाया। ये हो रचने वाला, कैसा खेल रचाया। हाँ जी, रचने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचने वाला, कैसा खेल रचाया जी। हाँ जी, रचने वाला, कैसा खेल रचाया जी। ये हो रचने वाला, कैसा खेल रचाया जी। हाँ जी, रचने वाला, कैसा खेल रचाया जी। बोल लखन सिया रामचंद्र की जय। गुरु गृह गयउँ तुरंत महिपाला, चरण लागि करि विनय विशाला। राजा दशरथ कथे, मोर यहाँ अतेक अतेक संपत्ति हे, लबालब संपत्ति, त का काम के दाई हो? जेखर घर कइसनो संपत्ति हवय, ओ घर में कहूँ लइका के किलकारी नहीं हे, संतान नहीं हे, हाँ, त ओ घर के कोई शोभा नहीं हे। राजा दशरथ बड़ा दुख होइस, त गुरु के शरण में गे हे। अउ देख दाई हो, जीवन में जब भी समस्या आय, त गुरु के शरण में जाना चाहिए। गुरु मतलब का होथे? गु आने अंधकार अउ रु आने प्रकाश। जेन अंधकार से प्रकाश कोति ले चले, ओखरे नाम गुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु के चरण कमल में, वशिष्ठ के चरण कमल में जाके दंडवत गिर गे। अउ दंडवत काला कथे माता राम? दंडवत काला कथे? जइसे डंडा ल खड़ो कर दे, ओला छोड़ दे, जेन डहर गिर जाय, ओला दंडवत प्रणाम कथे। कइसे? अउ डंडा गिर गे ते अपन मन के खड़ो हो जाही का? कइसे? कोने हव कहाते ना? वो डंडा ल उठाबे तब होही वो। गुरु के चरण कमल में दंडवत प्रणाम करे, ये पहिली पाँव परे के नियम हे। अब आजकल तो पाँव परे में सब कटौती होवत हे, सब में कटौती, कटौती, पाँव परे होवत धुन नइ होवत हे। लइका मन कहूँ जादा पढ़ लिख लिस ना, तहाँ दाई ददा पाँव परे बर ले जाथे, कइसे पाँव परंव गा, ते कथे पढ़े में पोजीशन के सवाल हे। ओखरे बर पढ़ाय गाँव गोत्र जाय, उत्ते धुरा लकड़ धकड़ हो जाथे। अउ पाँव परबे त का लगथे? कइसे दाई? पाँव परबे त का लगथे? कछु नइ लगे का? कइसे कछु नइ लगे? वो लाज लगथे, लाज। कइसे पाँव परंव का? पाँव परे में गजब फायदा हे। पाँव परबे ना त चार चीज बाढ़थे। का का बाढ़थे बताओ? तुमन ल बतात हंव, सबो जग नइ बतांव। चार चीज बाढ़थे पाँव परबे त, आयुर विद्या यशम बलम, ये चार चीज बाढ़थे। पर कहाँ पाबे? गाँव गोत्र रही उत्ते धुरा लकड़ धकड़ हो जाथे। नइ पाँव परहूँ त डोकरा आघू बइठे हरस भरस कहि दिही। पाँव परे के नियम ताय, लकड़ धकड़ आही, झोला ल मढ़ाही, अउ उत्ते धुरा चल जाथे। ए अदगा, जनो मनो ओखर छाती पिरावत हे, तेला सेंकत हे का? ऊपर डहर नइ चघय। तेखर सेती हमर संत मन का कहे हे, जर जाते तोर पढ़ना लिखना बिना बोध के बानी रे। सबके जानरहार न जाने, सब जाने सब पानी रे। जाबे रे बाबू जाबे तैं तो बारा बाट जाबे रे, नहीं तो भजे हरि ला तेखर फल ला पाबे रे। ये रामचरित मानस आचरण ग्रंथ हे। उही में बइठबे ते का? तोला का, एला कहाथंव खुर्सी वाले, उही में बइठबे? हाँ, ले चल, ठीक हे। काबर मातर हराम हे, एती तेती झांक झांक के देखथे तन। काबर तोर बइठई ह मोला नइ जचत। हाँ। अइसे जखन बइठ, कोनो घूंच मत कहय। अइसे जखन बइठ, कोनो घूंच मत कहय, अउ अइसे बोल, कोनो चुप मत कहय। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मैं का कहत रहे हंव, गुरु गृह गयउँ तुरंत महिपाला, जाके चरण कमल में गिड़गिड़ाय लगिस। राजा दशरथ रहय ते रोय लगिस। राजा दशरथ ल गुरु वशिष्ठ कहे, बेटा, काबर रोवत हस तेला बता कहिस। मोर घर एको झन संतान नइ हे, बेटा नइ हे। ओह बेटा बर रोवत राजा दशरथ। कइसे दाई हो? आज भी घलो बेटा बर रोवत धुन नइ रोवत हे। कई झन मन बेटा बर रोवत हे अउ कई झन मन बेटा मन के मारे रोवत हे। रोवत नहीं का? राजा दशरथ बेटा बर रोवत हे। राजा दशरथ ल कहे, राजा रो मत किस, काबर बेटा बर रोवत हस? धीरज धर, धीरज किस, धीरज धर अइसे किस ना। त राजा दशरथ कथे, अउ कतेक ला धीरज धरंव? चौथापन आ गे हे, अउ धीरज धर कहाथे, अउ कतेक ला धीरज धरहूं? धीर होइहै होही किस। राजा दशरथ बड़ा मगन हे, होही कहाथे वै, होही कहाथे मतलब पक्का होही, पर का होही न का, का लड़की होही, का लड़का होही। धरहूं धीर होइहै सुत, बेटा होही बेटा किस। राजा दशरथ बड़ा मगन हे, बेटा होही कहाथे, पर वो बेटा मन ह के झन होइन के झन, बेटा होही कहाथे, पर बेटा के झन होइन के झन। धरहूं धीर होइहै सुत चारी, चार बेटा होही किस। राजा दशरथ बड़ा मगन हे, चार बेटा होही कहाथे, पर वो बेटा मन कइसन होइन कइसन? नहीं गा, चार बेटा हवय, अउ कोनो बेटा जुआड़ी होगे, कोनो शराबी होगे, कोनो गंजहा होगे, कोनो भंगहा होगे, अहू का बेटा हे गा? राजा दशरथ कथे, गुरुदेव, चार बेटा होही कहाथस, पर वो बेटा मन कइसन होही? देख दाई हो, आजकल घलो चार बेटा हे। कइसे? दू झन माता मन ह अइसने बस में जावत रहय, अउ बस में जावत रहय, त वो दाई मन ह गोठियावत गोठियावत जात रहय। ओ कथे, सुशीला, तोर के झन हे बेटा मन ह? तोर के झन हे? ओ कथे, मोर दू झन बेटा हे किस। दू झन बेटा हे, त बने नौकरी चाकरी वाले होही? नहीं, एक झन बेटा रायपुर में रहिथे, एक झन ह गांव में रहिथे, त एक एक महीना बर मोला बांट डरे हे। एक महीना गांव वाले में रहिथंव, एक महीना रायपुर वाले में रहिथंव। ओ कथे, रमतीला, तोर के झन हे बेटा मन ह? त वो दीदी कथे, मोर चार बेटा हे किस। चार बेटा हे, बने नौकरी चाकरी वाले होही? नहीं, दू झन बेटा मन ह रायपुर के सेंट्रल जेल में बंद हे किस। दू झन मन सेंट्रल जेल में बंद हे, अउ दू झन मन का करथे? त दू झन मन ह 6 महीना होगे सेंट्रल जेल से फरार हे किस। इही ल कथे दाई हो, चार बेटा नाम के, कौड़ी के ना काम के, चार बेटा बितावन के, असाढ़ के ना सावन के, चार बेटा दसरू के, गाय के ना बछरू के, चार बेटा दुलारी के, रापा के ना कुदारी के, चार बेटा घनश्याम के, तीरथ के ना धाम के, चार बेटा घसिया के, रापा के ना हंसिया के। इही ल कथे दाई हो, चार बेटा नाम के, कौड़ी के ना काम के। राजा दशरथ कथे, महाराज, मोर चार बेटा होही कहाथस, पर वो बेटा मन कइसन होही? त धरहूं धीर होइहै सुत चारी, त्रिभुवन विदित भगत भय हारी। वो भक्त के भय ला हरण करने वाला भगवान तोर घर में बेटा बन के आही। राजा दशरथ कथे, बेटा बन के आही कहाथस गुरुजी, पर कइसे म आही? अउ देख दाई हो, बेटा के आशा लेके राजा दशरथ ह गे हे, त चौथापना म गे हे, चौथापना म। अउ चौथापना आ गे, हाँ, त संतान के आशा ल छोड़ देना चाहिए। कइसे? चौथापना ह भगवान के भजन करे के हरय। हाथिन के दांतन से खिलौने बने भांति भांति, बाघन के खाल शिव शंकर मन भायो है। मृगन के खालन को पहिरत योगी यति, अउ छेरी के खाल थोड़ पानी भर लातो है। सांभर के खालन को बांधत सिपाही लोग, गेंदे के खाल राजा रानी सुहायो है। कहे संत दयाराम अजि राम के भजन बिनु, ये मानुष के खाल कछु काम नहीं आयो है। ये मानव तन अउ कहीं काम में आने वाला नहीं है। राजा दशरथ ल कहे, राजन, चौथापन आगे, अब तोर दुवारा संतान नहीं हो सके, त तोला यज्ञ करवाए लगही। श्रृंगी ऋषि ल बलाइस, अउ श्रृंगी ऋषि ल बला के यज्ञ चालू हो गे। स्वाहा, स्वाहा, स्वाहा जब करे ल अग्नि देवता रहा, चरू में खीर लेके प्रकट हो गे। प्रेम से बोल अग्निदेव भगवान की जय। अग्नि देवता रहा ते राजा दशरथ ल बलाइस। राजा दशरथ ल कहे, राजन, ये खीर ल तीनों रानी में यथा योग्य बंटवारा कर देबे। त का होही, जइसे जइसे रानी मन खीर ल खाही, वइसे वइसे तीनों रानी गर्भवती हो जाही। राजा दशरथ कौशल्या ल बलाइस, सुमित्रा ल बलाइस, केकई ल बलाइस, अउ आधा भाग ल कौशल्या ल दे दिस। आधा भाग ल कौशल्या ल दे दिस, वो आधा भाग बचे रहा तेला फेर आधा भाग करिस, त एक भाग ल सुमित्रा ल दिस, एक भाग ल केकई ल दिस। रानी मन अभी खाए नहीं हे, वो खीर ल धरे रहा हे, खाबो अइसे कहिके। माता सुमित्रा मुहूं डहार लेगत रहा हे, वो दोना सुद्धा खीर ल, ऊपर डहार ले एक ठन गिधवा आइस, अउ वो गिधवा रहा हे, दोना सुद्धा खीर ल धर के फरार हो गे। माता सुमित्रा गोहार पार के रोए, दीदी, मोर जीवन में एको झन संतान नहीं हे, बेटा नहीं रहिसे, अउ बेटा होही कहिके गुरुजी प्रसाद ल दिस, तेला गिधवा ह ले गे, गोहार पार के रोए रहिस। माता कौशल्या कहे, सुमित्रा, मत रो दीदी, मत रो, मत रो, मत रो किहिस। तोर बांटा ल खा हे, अउ हमर में के आधा खीर पूरा बचे हे। त कौशल्या अपन में के आधा भाग ल निकालिस, माता केकई अपन में के आधा भाग ल निकालिस, अउ दोनों के दोनों प्रसन्न होके माता सुमित्रा ल खवाए हे। जइसे जइसे खीर ल खाए हे, अब दू झन के हिस्सा ल खाए हे, तेकर सेती माता सुमित्रा ह जांवर जिया दू झन बेटा ल जनम दे हवय। त केहे के मतलब ये हे माता राम हो, जइसे गुरु के प्रसाद ल खाए हे, शीतल मंद सुगंध तीनों रानी गर्भवती हो गे। अउ कइसे ढंग के वो जगदाधार भगवान अयोध्यापुरी में आवत हे। आओ सुंदर एक भजन के आनंद लेबो, फिर कथा के आगे बढ़ाबो। चलो, कथा के माध्यम से आप सब सुनत हो बालकांड, जेमे प्रभु श्री रामचंद्र जी के साथ साथ चारों ललना मन के जन्म कोन ढंग ले होथे, ये कथा आप सबके बीच रखे गे। अइसनहा कथा में एक प्रसंग आथे, बेटा सरवन कुमार जी के। बताया जाथे कि सरवन कुमार जइसे बेटा आज तक कोनो पैदा नहीं होय। चारों धाम के यात्रा बेटा पैदल माता पिता ला कांवड़ में यात्रा कराथे। जब यात्रा करात रथे, जंगल में पहुंचथे तो माता पिता ला अब्बड़ प्यास लगथे। अब प्यास लगथे तो वहां लोटा गिलास तो नहीं रहे, फिर तूमा में बेटा सरवन पानी लाए बर जाथे, अउ जब पानी लाए बर गे रथे, तो कोन कोन बात वो जगह बीतथे, कोन ढंग ले बेटा सरवन अपन प्राण त्यागथे, आओ गीत के माध्यम से सुनन। बड़ा मार्मिक गीत हे, ध्यान से सुनो, आनंद आही। बोल राजा रामचंद्र की। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया दे, तुमा के पानी पिया देते गा, तुमा सरवन गा, कुआं के पानी पिया दे, लाला सरवन गा, कुआं के पानी पिया दे। कुआं के पानी पिया दे तैं गा, कुआं के पानी पिया दे। कुआं के पानी पिया दे तैं गा, कुआं के पानी पिया दे। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया दे। लाला सरवन गा, कुआं के पानी पिया दे। अंधरी अंधरा के एक झन बेटा सरवन हावय ना। अंधरी अंधरा के एक झन बेटा सरवन हावय ना। माता पिता ला तीरथ भारत घुमाय चारों धाम। माता पिता ला तीरथ भारत घुमाय चारों धाम। माता पिता ला तीरथ भारत घुमाय चारों धाम। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया दे। लाला सरवन गा, कुआं के पानी पिया दे। माता पिता हा कहन लागय, सुन बेटा मोर बात। माता पिता हा कहन लागय, सुन बेटा मोर बात। सरर सरर पुरवाही चलत हे, लागत भूखे प्यास। सरर सरर पुरवाही चलत हे, लागत भूखे प्यास। सरर सरर पुरवाही चलत हे, लागत भूखे प्यास। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया दे। लाला सरवन गा, कुआं के पानी पिया दे। कुआं के पानी पिया दे तैं गा, कुआं के पानी पिया दे। कुआं के पानी पिया दे तैं गा, कुआं के पानी पिया दे। बेटा सरवन गा, कुआं के पानी पिया दे। लाला सरवन गा, कुआं के पानी पिया दे। ये ढंग ले जब बेटा सरवन पानी लाए बर गे रथे, तो राजा दशरथ जी के द्वारा शब्द भेदी बाण चलाए जाथे, जो बाण जो हे श्रवण कुमार जी ला लग जाथे। अब श्रवण कुमार जी के मृत्यु हो जाथे। अब माता पिता बर कोन पानी ले जाए? फिर वो जल, वो पानी ला राजा दशरथ लेके श्रवण कुमार जी के माता पिता के पास जाथे। बिना कुछ बोले कहे माता पिता ला वो जल ला देथे। माता पिता बोलथे का कि हे बेटा श्रवण, आन दिन तो बने बोल के, गोठिया के, हाँस के, मुस्का के पानी पियात रहे, भोजन करात रहे रे, लेकिन आज का होगे, तनिक भी बोली तोर मुँह से नहीं निकलत हे। राजा दशरथ का बोले, कइसे बोले, थोरकुन समय बीतथे, माता पिता प्रण लेथे, बोलथे का कि हे बेटा सरवन, जब तक ते अपन मुँह से कुछ नहीं बोलबे, तब तक हमन ये जल, ये पानी ला ग्रहण नहीं करन। फिर राजा दशरथ बोले बर लग जाथे, बताथे कि अइसे अइसे बात हे, आपके बेटा के प्राण जो हे मोर कारण ही गए हे, मोर बान के तीर से गए हे, आज से अब वो दुनिया में नहीं हे। फिर माता पिता अब्बड़ रोथे, अब्बड़ कलपथे, अब्बड़ बिलखथे। फिर वही तिरन राजा दशरथ ला सरवन कुमार जी के माता पिता सराप देथे, बोलथे का कि हे बेटा सरवन, जोन ढंग ले मैं अपन पुत्र के वियोग में तड़पत हूँ, कलपत हूँ, रोवत हूँ, तहूँ वही ढंग ले एक दिन सुरता रखबे, तहूँ अपन पुत्र के वियोग में यही ढंग ले अपन प्राण त्यागबे। तो आप सब ला सुरता होही दाई हो, जब 14 बरस के बनवास भगवान श्री रामचंद्र जी ला होथे, तो वो सराप जो है राजा दशरथ ला लग जाथे। जैसे ही बनवास के लिए प्रभु श्री राम जी, छोटे भाई लखन, माता सीता महल के बाहर निकलथे, तो राजा दशरथ जी के प्राण जो है छूट जाथे। ये ढंग ले संक्षिप्त में आप सबके बीच भजन के माध्यम से ये कथा रखे के प्रयास करेन। बाकी सब कथा से आप सब अवगत हो। ए तीर बहुत गुणी व्यक्ति, भगवत प्रेमी सज्जन हो, रामायण के व्याख्याता बैठे हो। आओ, बाकी कथा आप सबके बीच रखे के प्रयास करन। आगे कोन ढंग ले चारों ललना लीला करथे। बोले राजा रामचंद्र की। सज्जनों, जइसे माता मन ह खीर ला खाए हे दाई हो, तीनों माता रहय तेन गर्भवती हो गे। शीतल मंद सुगंध चारों मुड़ा बहे लगिस। अब भगवान के आगमन होए के समय आ गे। अब भगवान ह नवमी तिथि के इंतजार करत रहिसे। काबर नवमी तिथि में भगवान राम के जनम ह होए हे। त नवमी तिथि में काबर अइसे? त भगवान राम ह पूर्ण ब्रह्म हे अउ नवमी तिथि ह घलो नौ ह पूर्ण हे। काबर नौ पहाड़ा ल जतका बेर पढ़बे अउ दोनों अक्षर ल मिलाबे ना, त नौ ही नौ होथे। नौ पहाड़ा कोन कोन ल याद हे? नौ एकम नौ, नौ दूनी 18, आठ अउ एक। मोर डहर ला देखना, वहां देखते हो। नौ तिया 27, दो अउ सात, नौ चौक, पढ़त जानो डाल, मैं कम पढ़े हूँ, तुमन ज्यादा पढ़े मोर ले। नौ पहाड़ा ला जतेक बेर पढ़ ले अउ दोनों अक्षर ला मिलाबे त नौ ही नौ होथे। अउ नवमी तिथि के भगवान ला इंतजार रहिसे, अउ नवमी तिथि में जइसे भगवान के आगमन होए हे, काबर सब देवता मन जानत रहिसे अब भगवान आने वाला हे। कइसे? हम मन जानत नहीं, गाँव वाले मन जानत रहे नहीं, फलाना घर आजे काली आने वाला हे, आने, सब ला इंतजार रहिथे। त हमर घर आथे, तोर घर आथे, त सगा पहुना मन ला इंतजार रहिथे। अउ वो जगत पिता भगवान हे, सब देवता मन रहय तेन इंतजार करे लगे। बरसई सुमन सुअंजलि साजी, गही गगन दुमदुमी बाजी। आकाश मार्ग ले देवता मन दुमदुमी नंगारा फूल के वर्षा करे लगी। प्रेम से बोला आनंद कंद भगवान की जय हो। स्तुति करही नाग मुनि देवा, बहु विधि लावही निज निज सेवा। सब देवता मन भगवान के स्तुति करे हे। काबर स्तुति करे हे? ये धरती में अनाचार बाढ़ गे हे प्रभु, जल्दी अवतार लेके आओ। त भगवान ह सबके वादा, देख दाई हो, ये धरती ह पाप के बोझ ला नइ सह सकी, त धरती माता ह गऊ के रूप धारण करिस, गाय के गा, अउ गऊ के रूप धारण करके क्षीर सिंधु में भगवान विष्णु में जाके स्तुति करे हे। काय स्तुति करे हे? जले विष्णु, थले विष्णु, विष्णु पर्वत मस्तके, ज्वालमाला कुले विष्णु, सर्व विष्णु जगत पतये। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वधारणं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिध्यानगम्यं, वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्। वो गौ माता जब स्तुति करे हे, त भगवान रहय तेन ह वो गौ माता से विनती करिस, का कहे, पृथ्वी मेरी प्यारी पृथ्वी, मैं तेरा ताप मिटाता हूँ, दशरथ के यहाँ राम बनकर शीघ्र अवध में आता हूँ। अइसे भगवान वादा करे रहिसे, अब वादा करे रहिसे तेन हिसाब से आगे। हमू मन ह वर्मा परिवार में वादा करे रहेन, कब के फोन आए रहिस गा? के तारीख के आए रहिसे कहिथंव गा फोन ह? त हमन ला इंतजार किस, काबर हमन वादा करे, बिल्कुल हम 6 बजे या 5 बजे तुंहर गांव में पहुंच जाबो, अउ वो हिसाब से पहुंच गेन। अउ देरी होती त वो का कहत नाल वाले हे, जाबो तहन गारी खाबो, देरी हो गे। अउ आते साथ कहाँ गारी खाए हन, आते साथ सोहारी खाए हन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब भगवान हम वादा करे हन, त वादा ल हमन भुला जथन, पर भगवान भुलाने वाला नहीं है। वादा किया वो निभाना पड़ेगा, वादा किया वो निभाना पड़ेगा। रोके जमाना चाहे रोके दुनिया वाले, तुझको आना पड़ेगा। वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। भगवान वादा, वादा भगवाने नहीं करे हे। ये जतका झन बइठे हन, सब वादा करे हन। कब वादा करे हन? माता के पेट में जब उल्टा टंगाए रहेन, ऊपर डहर गोड़, नीचे डहर मुड़ी, 9 महीना ले, तब वो लइका रहय तेन भगवान से वादा करथे, मालिक, माँ के पेट ले मोला बाहर कर दे, माँ के पेट ले बाहर कर दे। त भगवान कथे, माँ के पेट ले तोला बाहर करहूं त ते का अरे त भजन करहूं के। अब ये संसार में ही तन भगवान ल हमन ह भुला जथन, पर भगवान जेन वादा करे तेन भुलाने वाला नहीं है। स्तुति करहि नाग मुनि देवा, बहुविधि लावहि निज निज सेवा। अउ अपन अपन सेवा म ला रिसे, त तुलसीदास बाबा दोहा म बहुत सुंदर लिखे हे। सूर समूह बिनती करी, पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। सियावर रामचंद्र की जय। सूर समूह बिनती करी, समूह, तुंहर गांव समूह हवय धुन नइ हे? समुदाय, समूह काबर बनाथे? जेन काम ह एक झन में नइ बनय, हाँ, त पूरा झुंड के झुंड जाथे। देवता मन ओसरी पारी गिस, भगवान नइ आइस, त सब देवता समूह सही, झुंड के सही भगवान मेर गे हवय। सूर समूह बिनती करी, पहुँचे निज निज धाम। अउ बिनती स्तुति करी, अउ अपन अपन धाम चल दिस। ए हम तुंहर गांव आए हन, त कतेक बेर, 2 घंटा, 3 घंटा बइठबो, त अपन घर हमन जाबो, अपन घर देवता मन स्तुति करी, अपन अपन लोक में चल दिस। जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। ये संसार में भगवान निवास करत हे। का दाई वो जग निवास दोनों डहार ले बन जाथे। ये संसार में भगवान निवास करत हे, अइसे कहिबे तभो जमही, अउ ये संसार भगवाने में निवास करत हे, तभो जमही नहीं। जग निवास, भगवान सब में निवास करे। त कस गा भगवान सब में निवास करे, दिखय काबर नहीं? जइसे दाई हो, एक गिलास दूध में शक्कर ला डाल दे। कइसे गुड़िया, मोट हा देखत रहा। एक गिलास दूध में शक्कर ला डाल दे, अउ वो शक्कर ला घोल दे। त ये बताओ, वो दूध में शक्कर हवय धुन नइ हे? हवय, लेन देखा ना। वो घुल गे उही में, त वो जानबो कइसे? हाँ, ओला पी के देख, वो दूध ला पीबे त हम पता चल जाय, हाँ, एमा शक्कर डला हे। अनुभव से, भगवान ह अनुभव से जाने जाथे। अउ भगवान ह दिखय दुखय नहीं, हाथ ह दिखथे, गोड़ दिखथे, आँखी दिखथे, कान दिखथे, नाक दिखथे, पर भगवान ह ये भीतरी में आत्मा जेन बइठे तेन दिखथे का? अउ दिखय नहीं, पर वो सब ल देखा देथे। उही प्रकार जइसे दाई मन ह साग रांधथे, है नी, मुनगा साग, बरी साग, आलू साग, त माता मन ह बरी मन ला खोदिया खोदिया के अलगिया डरथे, बरी ल घलो अलगिया डरथे, मुनगा ल घलो अलगिया डरथे। अउ वो सब्जी में नमक हवय, नमक ला कोनो अलगिया डरथे का? कइसे? नइ अलगिया। अउ नमक हवय धुन नइ हवय, पर वो नमक ह दिखय नहीं। उसी प्रकार भगवान जग निवास प्रभु प्रगटे, संसार में भगवान निवास करने वाला उही भगवान जब प्रगट होए, अखिल लोक विश्राम, माता कौशल्या के महल में भगवान प्रगट होए। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुध भुज चारी। भूषण बनमाला नयन विशाला शोभा सिंधु खरारी। जेन समय भगवान नारायण ह माता कौशल्या के महल में प्रगट होए, तमाम देवता आकाश मार्ग ले फूल के वर्षा करे हे। प्रेम से बोला आनंद कंद भगवान की जय। सब देवता आकाश मार्ग में छाए हे। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। त कस गा भगवान ह कौशल्या भर बर आए रिहिसे? नहीं, वो संसार में कई ठन काम लेके भगवान आ रिहिसे। त कौशल्या के महल में आय, तेखर सेती कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। माता कौशल्या बार बार दर्शन करत हे। मिलखी मारना बंद कर दिस भगवान के। देख दाई हो, हम मन दर्शन करथन, कई झन माता मन देखथंव, तुंहर गांव के नइ कहत हंव, हमर गांव के माता मन ह डोंगरगढ़ जाथे ना, डोंगरगढ़, अउ ठउका मंदिर के सोझ में जाही बमलेश्वरी के मंदिर में जाही त झम ले आँखी ल बंद कर देथे। पुलिस वाले आथे, ढकेल देथे, "चलो डहार अइसे कि, मैं तो दर्शन नइ कर सकेंव, डहार अइसे कि।" त आँखी ल कोन मूंदे ल किहिसे? मैं डग डग के दर्शन कर, हमन ह दर्शन करे बर नइ जान, हमन प्रदर्शन देखाय बर जाथन। कइसे? कई झन माता मन ला देखथंव, तुंहर गांव के नइ कहत हंव दाई हो, हमर गांव के मन ह डोंगरगढ़ बमलेश्वरी मैया के दर्शन करे बर जाथे ना, त वो माला भीतरी डहार रहिथे, तेला ऊपर डहार ला डरथे। कोन जनी बमलेश्वरी मैया वो माला देखही, जल्दी प्रसन्न होही का? कइसे? कई झन माता मन ला देखबे, नावा नावा कोनो झुमका पहिरे हे, ए दे। नावा नावा कोनो झुमका पहिरे त पहिली अइसे रहिथे, ए दे। तहान धीरे धीरे स्टाइल बदल देथे। कइसे? वो दर्शन करे बर नइ गे, वो प्रदर्शन देखाय बर गे हे। ऊपर में राम राम तरी म कसाई अउ चीख ले रे मनी राम शक्कर मिठाई। खाय बर भाजी, बताय बर पकवान, चंदन चोवा लगाय म नइ मिलय भगवान। सादा धोती, सादा पागा, चंदन लगाय महाराज अस का गा, बछवा चमकाय बर। एको कन ज्ञान नइ हे, तो अइसे में भगवान प्रसन्न होने वाला नइ हे। माता कौशल्या नयन भर भगवान के दर्शन करे हे, अउ बार बार दर्शन करे, निज आयुध भुज चारी, लोचन अभिरामा, तन घन श्यामा। भगवान ह शंख चक्र गदा पद्म धारण करे प्रगट होए हे, त कौशल्या दोनों हाथ जोड़ के विनती करे हे, स्तुति करे हे। अउ कइसे ढंग के माता कौशल्या स्तुति करे हे, आओ ये सुंदर भजन के आनंद लेबो, फिर कथा आगे बढ़ाय के प्रयास करबो। हर घर में अब गे किहिना, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब गे किहिना, हर घर में अब गे किहिना, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर। कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वहीं बनाएंगे। मंदिर वहीं बनाएंगे, मंदिर वहीं बनाएंगे। राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। जेकर जेकर दो ठो हाथ हे तेन दो ठो हाथ ऊपर कर लो, जेकर एक ठो हाथ हे तेन एक ठो हाथ ऊपर कर लो, जेकर हाथ नइ हे तेन गोड़ ला ऊपर मत करहू। तो जम्मो झन से निवेदन कि जेकर दो ठो हाथ हे तेन दो ठो हाथ ला ऊपर कर लो। एक बार सबसे निवेदन, ये बात अउ सुंदर ताली के साथ जयकारा लगाथन। बोले राजा रामचंद्र की, उमापति महादेव की। चलो तुम्हर लिए ओरिजिनल हवा चलवात हंव मैं। अब अतेक झन बइठे हो, फिर भी जयकारा में कमी लगत हे, का पाय के? वइसे भी शायद जम्मो झन खा पी के जादा चल गे का? ले कम करवात। वइसे भी शायद जम्मो झन खा पी के बइठे ही हो। एक काम करथन जी, पारी लगाथन, पारी लगाथन, जेन में हमर भइया मन एक डार रहिहू, हमर दीदी मन ह एक डार रहिहू। अउ जेकर टीम के जयकारा सबले जादा लगही, वोला हमर टीम के डार ले। अब जादा रुपया तो नइ दे सकन रे भाई, गरीब आदमी हरन, फिर भी 50 रुपये दे जाही, ठीक हे, सच्ची में दे जाही। तो आप सब तैयार हो नहीं जी? तैयार हो नहीं? देखे, 50 रुपया बर माई पिल्ला चिल्लावत हे। आप सब तैयार हो तो जानत हो, परिचित हो, हमर जो सरकार हे वो महिला मन ला आरक्षित करे हे, है ना? हर काम में महिला मन ला आरक्षित करे हे। राशन कार्ड में देखबे त ओकरे नाम ह आगू म रथे, तेकर सेती हमला चाउर मिलथे, त खाथन। तो सर्वप्रथम हमर दीदी मन जयकारा लगाही, ओकर बाद हमर भइया मन जयकारा लगाही, अउ जेकर टीम के जयकारा जीतही, वोला हमर टीम के डाहर ले 50 रुपये के साथ सम्मान करे जाही। तो दीदी मन से निवेदन कि जोरदार ताली के साथ जयकारा लगाए। पहिली हाथ ला ऊपर कर लो, इसने थोरे दे देबो, होते पैसा कौड़ी ला। हाँ, चलो जी। बोल राजा रामचंद्र की। अच्छा, तुहू मन नारी हरो, दीदी हरो, दीदी मन ला बोले, है ना? एक बार अउ माता मन से निवेदन, बोल राजा रामचंद्र की, उमापति महादेव की। अब देखो भइया हो, नारी मन के पारी तो होगे, अब नरवा मन के पारी हे, ठीक हे। अगर हमन ला उखर ले जीतना हे तो जमदरहा जयकारा लगाए बर ही पड़ही। भइया मन बर एक बात बोलना चाहूंगा कि हम भी किसी से कम नहीं, हम भी किसी से कम नहीं, भले हमर जनसंख्या में दम नहीं। तो जतेक भी भइया हे सब बइठे, सबसे निवेदन कि सुंदर ताली के साथ जयकारा लगाथन। चलो भइया, बोल राजा रामचंद्र की, उमापति महादेव की। हाय ददा, हमला समझ नइ आइस गा, काखर जयकारा जादा लगिस ते। पता हे, हमर भइया मन ला ना बरा खाए के शौक रथे, हमर भइया मन ला बरा खाए के शौक रथे, हमर दीदी मन ला ना बरी खाए के शौक रथे। अउ बरा अउ बरी ला जोड़ दिए जाए ना, बरा प्लस बरी कर दिए जाए, त बराबरी हो जाथे गा। तुमन तो जीतेच नहीं, काबर पइसा ल देबो रे भाई। हम चाहबो कि ये भजन ला आप जम्मो झन हमर संगे संग में गाओ, कहना हे का? मेरे भारत का बच्चा, बच्चा। आगू डाहर आप लगाना हे ना, कुछु नहीं कहना हे, सिर्फ जय जय श्री राम बोलेगा। अतकेच बस कहना हे। चलो एक बार प्रैक्टिस करथन। मेरे भारत का बच्चा, बच्चा। हाँ, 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 आवत हे, आवत हे, धीरे धीरे आवत हे। एक बार अउ लेथन ना। मेरे भारत का बच्चा, बच्चा। ओ मेरे भारत का बच्चा, बच्चा। आय हाय हाय, क्या बात है। एक बार जोरदार ताली हो जाए अपन अपन लिए। कोई मामूली बात नोहरे, अतका स्वर अउ लय में गाना, जेन आपने काम करो, बधाई के पात्र। चलो, मीठी मीठी ताली के साथ दोनों हाथ ऊपर करके कथन का, मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नारा गूंजेगा। भोरमपुर का बच्चा बच्चा। अच्छा, एक बात पूछना चाहूँ जी, कि ये भोरमपुर के बच्चा मन का बोलथे? क्रिस का गाना सुनेगा? का बोलथे जी? एक बार सब मिलके बोलो, जय जय श्री राम, जय जय श्री राम। तो निवेदन हे दाई हो, जब भी आप काकरो से मिलथो, संगी साथी, दोस्ती यारी, आस पड़ोस, जेकर से भी मिलथो, सबसे पहली राम राम, जय श्री राम, राधे राधे करके बात ला आगे बढ़ाया करो। होथे का, आजकल सोशल मीडिया के जमाना हे, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, फेसबुक के जमाना हे। जब मैसेज में बात के शुरुआत होथे तो काय से होथे? हाय हेलो से होथे, है ना? तो यदि वो सब ला चेंज करके हम जय श्री राम, राधे राधे, राम राम कर दें, तो इही बहाने यदि धोखाधड़ी से मैसेज के माध्यम से भगवान के नाम हमर जुबा में आ जाही, तो हमर जिंदगी बेड़ा पार हो जाही। तो आओ, भजन के अंतिम कड़ी में सबके दोनों हाथ ऊपर हो जाए और ताली के साथ कहना है का? भोरमपुर का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, गाँव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, गाँव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, गाँव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, गाँव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हाँ। बोल राजा रामचंद्र की। सज्जनों, माता कौशल्या भगवान के सामने में स्तुति करे हे। कह दोई कर जोरी स्तुति तोरी, केहि विधि करौं अनंता। माया गुण ज्ञानातीत अमान, वेद पुराण भनंता। दोनों हाथ जोड़ के जब भगवान का स्तुति करे लगी, तब भगवान कथे, ये दाई ला तो ज्ञान होगे, अउ ज्ञान होगे मतलब मोला बेटा नहीं माने। तो माता कौशल्या के सामने भगवान बोले लगिस, माँ, मैं तोर घर बेटा बन के आए हूँ किहिस, ओ जनम के बात ला याद कर। कौशल्या का ओ जनम के बात ला याद करिस। तब मोला बेटा मांगे रहे नहीं कि? कौशल्या कथे, हाँ बेटा मांगे रहे, तब मैं उही आवा धुनो हूँ। कौशल्या कथे, आए बर उहीच अस, पर अइसन बेटा नहीं मांगे रहे हूँ, चार भुजा वाले। तैं मोर घर बेटा बन के नहीं आहा, तैं मोर घर बाप बन के आगे। सो ये जवान का दाई हो, जइसे हमर वर्मा परिवार में मोना दीदी घर चार भुजा वाले को शंख चक्र गदा धरे आ जातिस, वो कहितिस, मोला बेटा मान ले, त बेटा मानतिस। वो ह तो मानी लेतिस त संसार वाले में, ये सब घर बेटा आथे, वो नार फूल सुधर डेढ़ बीता के रोवत गावत, अउ कौशल्या घर आई त चार भुजा वाले। कौशल्या कथे, यदि तोला बेटा बनना हे त नानचन लइका बने लगही। अब भक्त के पाछू भगवान परे हे, जइसे जइसे भक्त मन बलाथे भगवान वइसने, है नी? प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान भले ही टले पर भक्त का मान ना टलते देखा। माता कौशल्या का कहाथे कि जैसे सुलीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। कीजे शिशु लीला, बाल लीला कर महाराज। तब भगवान नानचन लइका बन गे। सुनि बचन सुजाना, जइसे भगवान वो बचन सुनिस, नानचन लइका बन गे, नार फूल सुद्धा। अउ कत दाई हो, लइका हा आते साथ का करथे? कइसे गुड़िया? लइका आते साथ का करथे? कोने पानी मांगथे कहाथे ना? लइका आते साथ पानी मांगही, आते साथ रोथे, हमर डहार रोथे भइया, तुंहर डहार रोथे, धुन नइ रोथे नहीं ते का? अउ जेन लइका कहूँ आते साथ नइ रोवय, त वो जचकी वाले संग में ठलहा राम जाथे, तेन का कथे, वो लइका ल हला हला के रोवाही, ओतको म नइ रोवय, पानी ल छिटकार के रोवाही, ओतको म नइ रोवय, त लइका गोड़ ल धरथे, ऊपर डहार टांग देथे, रोही अइसे कहिके। अउ वो भगवान ह रोवत नइ रहय। माता कौशल्या कथे, ये संसार में जेन आथे, तेन ह रोए लगथे। त भगवान कथे, दाई, महूं रोहूं ओ? के हाँ, त बेटा बन के आवत नहीं, हाँ, त तोर रोए लगी। त भगवान कथे, रोना हे त थोड़ बहुत काबर रोहूं कि सुनि बचन सुजाना, रोदन ठाना। जब भगवान किलकारी मार के रोए लगी, तीन लोक 14 भुवन में गूंजे लगी। कौशल्या कथे, रा, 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 तो साउंड कम कर, कम कर, कम कर। आहा का दुनिया भर रोवइया महाराज, त तहीं अत रोए के दाई, ओइसन नी रोना हे। लइका जनम धर के आथे दाई हो, त कतका पर रोथे, परोसिन ह जान ले। ओतके पर रोना, जादा रोए के जरूरत नहीं हे कि भगवान सुंदर मीठा आवाज से रोए लगी। यह चरित जे गावही, हरि पद पावही, ते न परै भव कूपा। जेन भगवान के बाल चरित्र ल गाही, अपन जीवन में लाही, तेन का पाही? तो हरि के पद ल पा जाही। अब हरि पदे बर तो दुनिया मरत हे गा, मरत धुन नी मरत हे। ये दुनिया वाले मन ह अपन अपन नामे बर मरत हे दाई हो, अउ नाम ह अमर हे। अउ जइसन जइसन नाम तइसन काम होना चाहिए। राम जइसन ओखर नाम हे तइसन ओखर काम हे। अउ हमर मन के नाम, नामे भला देख ले बड़े बड़े, नाम हे हरि, तुंहर गांव के नी काहत हंव, हमर गांव के का, नाम हे हरि, बिहनिया चालू होगे ओखर गरी। नाम हे दीनदयाल, कुकरी बोकरा करे हलाल। नाम हे सबरी, आदत के भारी लबरी। नाम हे रेखा, सोझ बाय नी जे देखा, जतर कतर देखा। वाह रे जी रेखा। नहीं, ये नाम जचथे का, जइसन नाम तइसन काम होना चाहिए। त कहे के मतलब ये हे, हरि पद नामे बर दुनिया मरत हे गा, अउ नाम ह अमर हे, नाम कभी मरने वाला। एक झन आदमी के ठेकवा नाम रहय, ठेकवा। तुंहर गांव थोरे हे, कइसन दाई कठल गे हे, कोन सा कोलगेट घसथा दाई, सबो दांत झर गे हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। नाम अमर हे, नाम ल न काल ह खा सकय, न आगी ह जला सकय, न पवन ह उड़ा सकय। कइसे? नामे ह चलथे। एक झन आदमी के नाम रहय ठेकवा, तुंहर गांव थोरे हे। गांव भर ओला ठेकवा ठेकवा कहय। अउ देख दाई हो, ओकर बर बिहाव नइ होय रिहिसे, त बात ह जम जाय गा। नावा नावा बिचारा के बिहाव होय रहय, नावा नावा बाई आय रहय, ओ संगवारी मन ह दरवाजा में जा जा के चिल्लावय, "हवा जी ठेकवा राम," अइसे कि ओकर बाई के दिमाग खराब होगे, जेने पाथे तेने ठेकवा राम, ठेकवा राम कथे। ओ गुस्सा में अपन घर वाले के नाम ले डरे, वो जेने पाथे तेने ठेकवा राम, अपन घर भीतर गिस, अपन घर वाले ल कथे, "तोर नाम ला बदल, तोर नाम ला बदल।" अउ सही बात हे गा, कभू कभू बिचारी मइके चल दे ना, त ओखर बहिनी मन पूछय, "दीदी, तुंहर घर जीजा के का नाम हे?" त ओला ठेकवा कहे में लाज लगय। अउ वो संगवारी मन दरवाजा में जा जा चिल्लावत हे, "हवा जी ठेकवा राम," अइसे कि ओखर बाई कथे, "तोर नाम ला बदल तब रहूं, नहीं तो मैं मइके चले जाऊंगी, तुम देखते रहना," किस। "तोर नाम ला बदल," किस। ठेकवा राम कथे, "मोर दाई ददा मन धरे हे, मोर पेड़ी नाम हे, मैं कइसे नाम ला बदल दंव? चार दिन आय नइ होय, नाम ला बदल, नाम ला बदल का, अउ कोन जनी काला काला बदले ल किही, नइ बदलंव नाम ला। रहत बनत हे त रा, अउ जात बनत हे त जा, नाम ला नइ बदलंव, भले तोला बदल दूं," कहे अपन बाई ल। "तोला भले बदल दूं, पर नाम ला मैं हा नइ बदलंव।" गुस्से गुस्सा में ओहा घर ला छोड़ के निकल गे। "का तोर घर मुंह देखाय बर होइस," कि निकल गे। अउ निकलिस त थोड़के दूरिहा म गे रहय, ओती ले एक झन नोनी ह गोबर बिनत आवत रहय, तेला कथे, "ए दीदी, ए दीदी, रुक तो, रुक तो, तोर का नाम हे?" ओ गोबर बिनिया तीन भांवर अइंठिस का, "मेरा नाम, मेरा नाम।" "हाँ, तेरा नाम?" किस। "मेरा नाम लक्ष्मी बाई," किस। "नाम ह बड़े जन हे, पर गोबर बिनत हस," किस। "ये नाम ठीक नहीं हे।" आगे निकल गे, आगे निकलिस त ओती ले एक झन ह कटोरा में, कटोरा धरे गली गली भीख मांगत आवत रहय। त वो भीखमंगा कहे, "ए भइया, तोर का नाम हे?" वो भीखमंगा कथे, "मेरा नाम।" "हाँ, तेरा नाम?" "मेरा नाम दानी राम," किस। "वाह रे दानी राम, गली गली कटोरा धर के घूमत हवय, यहू नाम ठीक नहीं हे।" आगे निकल गे, आगे निकलिस त ओती ले चार झन मन बोहे रहय, पाछू वाले मन चिल्लावत रहय, "राम नाम सत्य है, सबको यही गत है, राम।" "रुको भइया, रुको तो, रुको तो, रुको तो। मर गे ना?" किस। "हाँ दाई, मर गे वो," कि। "ओखर का नाम हे?" "ऊपर वाले के?" "हाँ, ऊपर वाले के।" "ओखर नाम अमर सिंह," किस। "अई, अमर सिंह घलो मरथे ना?" अइसे कहे, "मरथे ना, नहीं, अमर सिंह मर गे," किस। "अमर सिंह मर गे?" "हाँ, त नाम के मोला आज पता चल गे, नइ जांव मइके," कहिके वापस आ गे। अउ वापस आइस ना, तब वो ठेकवा राम ह दरवाजा में ठेंगा धरे बइठे रहय। अउ दूसरइया झन आवय अइसे कहिके, अउ ठक ले देख परिस, वही दे त हमरे घर मंटोरा बबा लगथे, अउ का ठेकवा देखाय बर आय हस? नहीं प्राणनाथ, तोर नाम के महिमा ल मैं जान डरेंव किहिस। का नाम के महिमा? सुन ना किहिस, अपन घर वाले ल बइठारिस, अउ वो जेन देखे रहय तेला बताइस, ओह अपन घर वाले ल बतावत हे, लक्ष्मी बाई गोबर बिनय दानी मांगे भीख, अपन घर वाले ल बतावत हे, लक्ष्मी बाई गोबर बिनय दानी मांगे भीख, अमर सिंह तो मर गे, ठेकवा नाम ठीक किहिस। बढ़िया तोर दाई ददा मन धरे बन ठन ठन ले रहे रहय अइसे किहिस। त दुनिया में नाम ह अमर हे। सुमरि पवन सुत पावन नामो, अपने बस करि राखेउ रामो। उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। राम नाम है अपरंपारा, चारहु वेद न जाई पुकारा। गणपति नाम तुम्हारो लीन्हो, तिनको प्रथम पूज्य तुम कीन्हो। शेष रटत नित नाम तुम्हारा, मही को भार शीश पर धारा। फूल समान रहत सो भारा, पावन कोऊ तुम्हारो पाव। ओ राम नामे के महिमा हे, अउ दुनिया नामे बर मरत हे। तुलसीदास बाबा किहिस, यह चरित जे गावही, हरि पद पावही, ते न परै भव कूपा। जेन हा भगवान के बाल चरित्र ल गाही, तेन का पाही? तो हरि पद ल पा जाही। अउ जेन ल कहूँ हरि पद मिल गे, कइसे? ओ पद ल अउ कोई छोड़ाने वाला, अउ पद होथे, पंच पद, सरपंच पद होथे नी, एमन के साल बर हे? 5 साल बर, त कोनो तोला झिक के उतार दिही, नहीं उतार दिही गा? अउ जेन ल कहूँ हरि पद मिल गे, हाँ, त कखरो ताकत नहीं हे, ओ हरि पद मिल जाय त कोई उतारने वाला। यह चरित जे गाय हरि पद पाय, ते न परै भव कूपा, ओ भव सागर में नहीं परै, भव सागर से ओह ऊपर हो जाही। एखरे से दाई हो, भगवान के भजन करे बिना भव सागर ले पार होने वाला। तुलसीदास उत्तरकांड में लिखे हे, बारी मथे घित होय बरु, सिख ताते बरु तेल, अउ बिनु हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत अपेल। बारी मथे, पानी के मथे ले भले मक्खन निकल जाय, कइसे मंटोरा? पानी ल मथबे त मक्खन निकलही? कोने हव कहाथे ना? पानी ल मथबे त मक्खन नी निकले, रेती के पेरे ल भले तेल निकल जाय। कइसे? रेती ल पेरबे त तेल निकलही का? हव कहाथे। अइसे निकलत रहिथे। हाँ, मुड़ी छप बोल, आदमी बोले नी लगे गा। कइसे? भंडारा म कहूँ खाय ल बइठे हस गीतेश, भंडारा म खाय ल बइठे हस, त ते कहीं मत कर, अइसे भर कर दे। हाँ, जान डरथे, मिर्चा मंगावत कहिके। अइसे भर कर दे, कइसे? जान डरथे, धुनी जाने। त अंगरी इशारा हा बहुत, बहुत अच्छा भइया काम घलो करथे, अउ कई ठन इशारा अंते तंते हो जाथे। त केहे के मतलब ए हे, ओ मुड़ी ल डोलइस हे, अइसे ही कर, हमें जान नहीं कहाथे अइसे कहिके। त का कहात रहे, यह चरित जे गावई हरि पद पावई ते न परय भव कूप। पानी के मथे ले भले मक्खन निकल जाय, रेती के पेरे ले भले तेल निकल जाय, पर भगवान के भजन करे बिना भव सागर ले निकलने वाला नहीं हे। यह सिद्धांत अपेल किहिस, एला कोई पेले नहीं सकय। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। सियावर रामचंद्र की जय। विप्र धेनु सुर संत हिता, भगवान ह चार झन बर अवतार लेके आए हे। अब ये चार झन में सब गनती म आ जाथे गा, काखर काखर बर आए हे। तो आओ एक प्यारा सा भजन के आनंद लेबो, फिर कथा ल आगे बढ़ाए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो, आप सब जो गीत के इंतजार करत हो, वो गीत के साथ हम सब जुड़े के प्रयास करन। संगी हो, छत्तीसगढ़ में एक गीत काफी ज्यादा मात्रा में वायरल में, ट्रेंडिंग में चलत हे। और छत्तीसगढ़ ही नहीं, बल्कि छत्तीसगढ़ के बाहर, चाहे एमपी हो, महाराष्ट्र हो, यूपी हो, जहाँ जहाँ हमर छत्तीसगढ़िया भाई मन निवास करथे, वहाँ वहाँ ये गीत संगीत ला बहुत ही ज्यादा मात्रा में आशीर्वाद मिले हे। छत्तीसगढ़ के अनेक मानस परिवार, अनेक टीम विभिन्न मंच में वो गीत के प्रस्तुति करथे, लेकिन खुशी के बात ये है कि वो जो गीत है, वो ओरिजिनल में हमन के द्वारा लाए गए हे, हमर टीम के द्वारा लाए गए हे। वो में जो वॉइस हे, आवाज हे, वो मोर हरे। बात मैं वो गीत के करत हों, जो गीत के नाम हे सत्संग के गंगा। लोगन मन वो गीत ला मोह माया में संगी तेहा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना के नाम से जानथे। तो आओ, वही गीत, वही संगीत, वही आवाज के साथ हम सब जुड़न। बोल सियावर रामचंद्र की। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, नहा लेते। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, नहा लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते भैया वो, जिनगी ला सुघर बना लेते। पाप के मैल भरे तन मा, धोवा जाही संगी सब मोर अंग हा। नइये ठिकाना गा जतन करे, चार दिन के जिनगी भजन करे। पाछू पड़ही पछताना जी, सुन दीदी भैया हो। तोला पाछू पड़ही पछताना रे, सुन दीदी भैया हो। नइ जावय संग मा तोर बंद गयो गाड़ी, एके झन जाना पड़ही सुन ले संगवारी। नइ जावय संग मा तोर बंद गयो गाड़ी, एके झन जाना पड़ही सुन ले संगवारी। छुट जाही घर दुवार अउ संगी संगवारी, छुट जाही घर दुवारी अउ संगी संगवारी, चिता मा लेके जलाही गा, सुन दीदी भैया हो, मरघटिया मा लेके जलाही वो, सुन दीदी भैया। विधि के लिखना ला कोनो नइ जान, प्रभु के महिमा ला कोनो नइ जान। विधि के लिखना ला कोनो नइ जान, प्रभु के महिमा ला कोनो नइ जान। मन मा तैं राम बसा ले, आना मोर संग मा गा ले। मन मा तैं राम बसा ले, आना मोर संग मा गा ले। सवर जाही जिनगानी जी, सुन दीदी भैया वो। सवर जाही जिनगानी गा, सुन दीदी भैया वो। मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। हाँ, मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। सुख मा सब पास आय, दुख मा सब दूर हो जाय। सुख मा सब पास गाही, दुख मा सब दूर हो जाही। कलयुग के जमाना जी, सुन दीदी भैया हो। कलयुग के जमाना रे, सुन दीदी भैया। विधि के लिखना ला कोनो नहीं टाल सकय, प्रभु के महिमा ला कोनो नहीं जान सकय। विधि के लिखना ला कोनो नहीं टाल सकय, प्रभु के महिमा ला कोनो नहीं जान सकय। मन मा तैं राम बसा ले, आ ना मोर संग मा गा ले। मन मा तैं राम बसा ले, आ ना मोर संग मा गा ले। संवर जाही जिनगानी जी, सुन दीदी भैया हो। संवर जाही जिनगानी ना, सुन दीदी भैया हो। संवर जाही जिनगानी हो, सुन दीदी भैया हो। संवर जाही जिनगानी ना, सुन दीदी भैया हो। संवर जाही जिनगानी हो, सुन दीदी भैया हो। संवर जाही जिनगानी ना, सुन दीदी भैया हो। संवर जाही जिनगानी जी, सुन दीदी भैया। बोल लखन सिया रामचंद्र। अच्छा, एक बात पूछना चाहूँ आप सबसे कि ये गीत ला अउ कोन कोन सुने रहे हो जी? अल्टप्पू छाप सुने रहे हो का? जैसे हाथ ऊपर कर दो। हाँ, मोबाइल में सुने रहे हो? से का? कौन से मोबाइल में? हैं? आईफोन। चलो, एक बार जोरदार ताली हो जाए। आप सबके चरण छू के सादर प्रणाम, जो आप सब ये गीत ला अतका आशीर्वाद, मया दुलार दे हो। छत्तीसगढ़ में अनेक गीत आथे, चाहे लोकगीत हो, छत्तीसगढ़ी गीत हो, जस गीत हो, डीजे में नाचे वाला आनी बानी के गीत हो, लेकिन पहली बार कोई ऐसे गीत आइस, रामायण के भजन, जेन में इंस्टा के माध्यम से भजन के तौर से देखे जाए तो सबसे ज्यादा मात्रा में लोगन मन रील बनाए हैं। आप सब ला जान के ये खुशी होही कि अतका ज्यादा मात्रा में ये गीत ला आशीर्वाद मिले हे कि लगभग 3 करोड़ से ज्यादा लोगन मन ये गीत ला सुने हैं ना। अउ अभी कहूँ 300 होहू ए में, कहूँ होहू त होहू, नहीं होहू घलो। लेकिन सोचो, 3 करोड़ से ज्यादा लोगन मन ये गीत ला सुने हो। आप सब ला सच्ची में बता दूं कि ये जो गीत है, वो में जो भाई मन बजाए हे, रिदम प्ले करे हे, ये दे चार चार फुट के बैठे हे, तेने मन हरे। एक बार जोरदार ताली हो जाए जम्मो झन बर। अब ये में जो वॉइस है, आवाज है, वो मोर हरे। आवाज के साथ साथ ये गीत ला मैं खुद लिखे हूँ, है ना? कोनो नहीं पतियाय, बतात हों त ये गीत ला मैं लिखे हूँ, मैं गाए हूँ करके। का बोलथे पता है? ते गा डरबे, बिलवा कस दिखत हस ते। लोगन मन के ये ढंग ले रिप्लाई आथे, लेकिन सच्ची में आप सब ला बता दों कि ये जो गीत है, वो में जो आवाज है, लिरिक्स है, वो हमन के हरे। अउ सबसे पहली अगर सोशल मीडिया में मंच के माध्यम से देखे जाए तो आदरणीय हमर व्याख्याकार भैया के लिए जोरदार ताली हो जाए। सबसे पहली वो वीडियो कौन? भरदा ना, भैया के आशीर्वाद मिलिस अउ पहली ओतेक ज्यादा नहीं चले रहिस वीडियो, लेकिन सबसे पहली वीडियो वही होही मंच के माध्यम से मोर ख्याल से, जो ओला देख के लोगन मन आशीर्वाद दिस, मया दुलार दिस, ओकर बाद लगातार मंच से वो वीडियो वायरल होइस, गीत वायरल होइस, अउ वो गीत के साथ साथ बहुत सारा गीत वायरल होइस। अउ वो लाइन जो सबले ज्यादा आप आशीर्वाद दे, वो ला दो लाइन आप सबके बीच रखना चाहता हूँ। मोह माया म संगी तैं हा झन भुलाना। मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। सुख मा सब पास आही, दुख मा सब दूर हो जाही। सुख मा सब पास आही, दुख मा सब दूर हो जाही। कलयुग के ये जमाना जी, सुन दीदी भैया वो। ये लाइन जो सबसे ज्यादा आप सब आशीर्वाद दे, हृदय से धन्यवाद। जोरदार ताली हो जाए। आओ। आप ला यदि काकरो मन में होही कि कोई गीत मोर ही गाए हुए गीत यदि कोई सुनना चाहत हो, बात अइसे आथे, जब आरती हो जाथे, सोहर गीत के बेरा आथे, तो ये गीत ला नहीं गाएस, वो गीत ला नहीं गाएस कथे। तो अगर काकरो मन में होही कि ये गीत ला गातेस अइसे करके, तो बिल्कुल आप हमर तक पहुंचाए के कृपा करहू। बोले राजा रामचंद्र की। विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। सियावर रामचंद्र की जय। विप्र धेनु सुर संत हिता, चार झन के तुलसीदास बाबा नाम ल लिखे हे। सबले पहिली ब्राह्मण के नाम लिखे हे। कइसे दाई हो? तब विप्र ब्राह्मण देवता, ये धरती में ब्राह्मण मन ल ज्यादा सताए धर लिस, अउ ब्राह्मणे मन ल सताए हे, तभे जल्दी भगवान ये धरती में आ हे। प्रेम से बोला आनंद कंद भगवान की जय। विप्र धेनु अउ ज्यादा सताइस त गौ माता ला, संत अउ देवता चारों मुड़ा हाहाकार मच गे, त सब के सब भगवान से स्तुति करे हे। त उखरे मन बर भगवान लीन्ह मनुज अवतार, अवतार ऊपर ले उतर गे, तेने ल अवतार कथे। जइसे दाई हो, तुंहर गांव में कुम्हार हवय नहीं? कुम्हार नहीं हे? कुम्हार गा नहीं हे? हमर गांव में हे कुम्हार। कुम्हार मन कस काम करथे, कुम्हार मन माटी ल मताए के बाद चक्का ऊपर चघा देथे अउ चक्का ल घुमा देथे, अउ उही माटी के दिया बना देथे, उही माटी के नांदी बना देथे, उही माटी के चुकिया बना देथे, उही माटी के कलसा घलो बना देथे। माटी उहीच हे। त भगवान ह एके, अउ भगवान ल माता कौशल्या बेटा के रूप में उतार दिस, प्रहलाद ह नरसिंह के रूप में उतार दिस, अउ माता द्रौपदी रहय तेन भगवान ल साड़ी के रूप में उतार दिस, उतर गे। अउ उही माता मन बिहाव गीत में गाथे घलो, गाथे नी, कहाँ वाले कलसा, कहाँ वाले कलसा, दीदी मोरो जनावन, दीदी मोरो जनावन, कहाँ वाले कलसा मैं लिए आवता। करिया भिंभोरा, करिया भिंभोरा, दीदी मोरो जनावन, दीदी मोरो जनावन, कुम्हरा के घर मा मैं लिए आवता। अवतार का भैया उतर गे, वो भगवान निराकार रहय तेन साकार में उतर गे। लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु। निज इच्छा, भगवान हा अपन इच्छा के अनुसार रूप के धारण करे, रूप ला बनाए हे। अउ जतका झन बइठे दाई हो, अपन अपन रूप ला कोन बनाए हे? हाथ उठा तो। कइसे? तुमन अपन रूप ला बनाए हो? कोई नहीं, कोन बनाए हे? ये ला हम नाचा में सुने रहे हैं, सरस्वती ने स्वर दिया, गुरु ने दिया ज्ञान, माता पिता ने जन्म दिया तो रूप दिया। ये रूप ल भगवान, अब भगवान राम आहे त निज इच्छा निर्मित तनु, अपन तन के खुद निर्माण करे हे। अब हमन ला कहि देतिस त अपन अपन हिसाब से अपन अपन रूप ल बना लो, अइसे कहि देतिस त, अइसे कहा। हाँ, अइसने खड़बुसरा थोरे रहितेन जी, अपन हिसाब से जमातेन हमन ह। त भगवान अपन रूप के खुद निर्माण करे, निज इच्छा निर्मित तनु माया गुण को पार। भगवान माया से परे हे, माया ह भगवान ला फंसा नहीं सकय, अउ इंद्रिय ह भगवान ला सताए नहीं सकय। ओ मायापति, भगवान ला मायापति कथे। का का पति कथे भगवान ला? मायापति, जगतपति, अवधपति, कौशलपति, सीतापति, रघुपति, जगतपति, अखिल भुवनपति। कहिथे धुन नी कहय? काबर कथे? वो आवय तेखर सेती कथे। हमन ला कथे, फलानिन के पति ह जावत हे। त नी कहिथे कि हमन कखरो पति अन। अउ का का पति होथे? लखापति, सभापति, राष्ट्रपति, अरबपति, खरबपति, ओ कोन जनी का का पति होथे। अब भगवान कोन हे? त भगवान ह मायापति हे। प्रेम से बोल मायापति भगवान की जय। माया ह संसार ला फंसा सकथे, पर भगवान ला माया ह, माया संसार ला फंसाथे, भगवान ला माया नहीं फंसा। जइसे माया, भगवान आदेश देथे, उसी प्रकार माया ह काम ला करथे। हमन मन के माया सताथे, हमन ला इंद्री सताथे, अउ भगवान ला कोई माया इंद्री सताने वाला नहीं हे। भगवान सुंदर मीठा आवाज से रोए लगिस। सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, संभ्रम चली आई सब रानी। हर्षित जहाँ तहाँ धावहि दासी, आनंद मगन सकल पुरवासी। सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, परम प्रिय। त कतेक प्रिय लगे, देख दाई, लइका के रोना ह सुहाथे, सुहाथे नहीं? लइका रोथे तभे आनंद आथे गा। जेखर घर लइका नहीं रोए ना, कइसे वो तुहर घर लइका हे दुनिया दे रोए घलो नहीं। लइका रोथे त सुहाथे। अउ उही मेर के 80 साल के डोकरा आके रोही त, ए अपन मुंह उल्टाथे तेर भो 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 भो, तब ओखर रोना नहीं सुहावय। पर भगवान लइका बर परम प्रिय, कतेक प्रिय लगिस होही त परम प्रिय, परम के आगे अउ कोई शब्द नहीं हे, परम प्रिय। संभ्रम चली आई सब रानी, जतेक रानी रहय ते सब पहुंच गे। कहाँ पहुंचे सब रानी मन? जिहां भगवान रोए हे तिहां पहुंच गे। काबर सब मन में विचार करे लगिस, वो भगवान आने वाला हे। देख दाई हो, हमन ला सब ला इंतजार होना चाहिए। काखर इंतजार? अरे मानव तन मिले हे, अउ मानव तन मिले हे त हमला भजन कतका बेर करना हे। अउ भजने ह सार हे, भजन अउ भोजन। तुमन भोजन करके बइठे हो नहीं? तुमन भोजन करे, हमन भजन करत हन। ठीक हे? अउ भजन अउ भोजन में अंतर हवय। भजन में कोई मात्रा नहीं हे। कइसे मात्रा हवय? कोई मात्रा नहीं, जतका हो सके ओतका भजन कर सकत हे। अउ भोजन में मात्रा हे, भोजन ला मात्रा के हिसाब से खाबे तब बढ़िया हे, नहीं तो अनपचक हो जाही। नहीं गा? हमर सियान कहय भाई, चार झन में बोलत हस तेन बात ह जचना चाहिए, अउ भंडारा म खात हस तेन ह पचना चाहिए, तब ओला खाओ बात ल। त केहे के मतलब ये हे दाई हो, जब भगवान रोए, संभ्रम चली आई सब रानी, सब रानी पहुंच गे। काबर पहुंचे? वो भगवान के दर्शन करे बर पहुंचे हे। त हमन ह भगवान के भजन करे बर नहीं जावन। कइसे? उमर होगे 10 के, खाए पिए कस के। कइसे? उमर होगे 10 के, खाए पिए कस के, 20 में होगे भारी जोश, त मोह माया में खोए होश, 30 में होगे तिरिक तिरत, त 40 में बढ़ गे कुटुम कबीरा, 50 में काया पक गे, 60 में शरीर थक गे, उमर होगे 70 के, संगवारी होगे बिस्तर के, गाड़ी आगे 80 में, त निकले नहीं सके बस्ती में, धीरे धीरे होगे 90, त राम ल कते दिन में जपबे, 100 में सिरा गे पाप के बीज ह बोआ गे, गहरी निद्रा में सो गे, अउ मनखे के जिनगी खइता हो गे। खाना, कमाना, सोना, अतके म हमर जिंदगी पहा गे। पर जेन मानव तन मिले भगवान के भजन करे बर, ओला हमन भुला गेन। अउ इही सेती दाई हो भगवान कथे, सब के सब भगवान के दर्शन करे बर आए। संभ्रम चली आई सब रानी। अउ काखर दर्शन करत हे? ओ भगवान के दर्शन। दर्शन करबे तो आँखी धन्य हो जाथे। हमर संत जी लिखे हवय, गुरु जी का लिखे? आँखी ला पाई के संत नहीं देखे, आँखी हे तोर मजूर के फोरा। कान सुनी न हरि के कथा, तोर दोनों ठन कान हे सांप भिंभोरा। पाँवे ला पाए गए न नहीं तीरथ। पाँव ला पाके कहूँ तीरथ नहीं गेस, त ओ तीरथ में नहीं जा सकस, त हमर वर्मा परिवार में तिरा जा। कइसे? यहू एक ठन तीरथ आय नहीं गा। पाँवे ला पाए गए नहीं तीरथ, घर बीच नाचत थैयच थैया। कभू पदोवत बाबूजी राखन, अउ कभू पदोवत नोनी कोदैया। सज्जनो, आँखी धन्य कब होथे? भगवान के दर्शन करबे तब धन्य होथे। हाथ कब धन्य होथे? ये ताली बजाबे तब, नहीं गा? अउ ताली कब कब बजाथे? कइसे? इही मेर दोनों हाथ ह जुड़ जाथे, अउ कोनो मेर नी जुड़य। कहाँ जुड़थे? कोनो मेर गा, कोनो मेर जाही त कोनो रहपटाए के काम करही, नहीं तो कोनो अंगरी देखाए के काम करही। अउ ये मेर रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता, सब बोलो, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अउ ये भगवान के भजन ह जवानीच में बनथे, जवानीच में भगवान के भजन ह बनथे। आंखों पे तनेगा जाला, नाकों से बहेगा नाला, लाठी से पड़ेगा पाला जरा जिंदगानी में। खड़े खड़े वस्त्र में करोगे मल मूत्र त्याग, पड़े पड़े थूकते रहोगे पीकदानी में। भजन क्या करोगे जब शक्ति न रहेगी तन में, राम नाम बोल तू अपने मंद बानी में। आता है योग वियोग हो करके, और भजन कर लीजिए भगवान का जवानी में, भजन कर लीजिए भगवान का जवानी में। जवानी में भगवान के भजन बनथे। कइसे? अब सियाना होही त कहाँ भगवान के भजन करबे गा? कइसे? देखा सी जवानी में भगवान के जतके खोजा भजन जवानी में बन सकथे गा। अउ बुढ़ापा में बनने वाला, बुढ़ापे में अंधे हो जाओगे, दरस तुम कर नहीं पाओगे, दरस कर, दरस कर भरे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है, बुढ़ापे में बहरे हो जाओगे, कथा तुम सुन नहीं पाओगे, कथा सुन, कथा सुन भरे जवानी में, बुढ़ापा किसने देखा है। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। एखर सेती सबके सब भगवान के दर्शन करे बर गे। हरषित जहाँ तहाँ धावही दासी, धावही दासी मन दौड़िस। काबर दौड़े? त भगवान के दर्शन करे बर दौड़े हे। अउ देख माता राम, दर्शन करे बर जात हव ना, त जादा सज धज के नहीं जाना चाहिए। भगवान के दर्शन करे बर अउ कोन गे रिहिस हे सज धज के? सज के कोन गे रिहिस हे? तो 80 साल के डोकरी सूर्पनखा ल जानथव नहीं? कइसे? 80 साल के डोकरी 16 साल के छोकरी बन के भगवान राम मेर गे रिहिस हे। ओला देखाय बर गे रिहिस नहीं, ओह देखे बर नहीं गे, देखाय बर। अउ जेन ह देखाय बर जाही, त भगवान के दर्शन नहीं कर सके। जादा सज धज के जाथे ना, भगवान के कहाँ दर्शन करही, वो अपने दर्शन करथे। ये वो मैं बने दिखत, वो अपने आप ला देखा। अब भगवान मेर जा सजे धजे का, भगवान तो नहीं देखे, भगवाने ह तोला बनाए हे, अउ ओखरे मेर भगवान ला देखाय बर जाथे। जेन ह जादा सज धज के जाथे ना, ओखर नाके कटथे, नाक नहीं कटही त गला के हार कटही, त अउ कहीं कटही। त एखर सेती भगवान में निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र ना भावा। कोई प्रकार के छल छिद्र नहीं होना चाहिए। सब दौड़े हे, हरषित जहाँ तहाँ धावहि दासी, आनंद मगन सकल पुरवासी। जतेक पुरवासी आनंद मनावत हे, काबर आनंद मनावत हे? राम मिल गे अपन भवन मा, राम मिल गे अपन भवन मा, राम मिल गे अपन भवन मा, राम मिल गे अपन भवन मा। धरती ला खोजेंव, आकाशे ला खोजेंव, खोजेंव मैं पानी पवन मा। भगवान ला खोजत हन हमन। धरती ला खोजेंव, आकाशे ला खोजेंव, खोजेंव मैं पानी पवन मा। पोथी पुराने ला पढ़ पढ़ के खोजेंव, पोथी पुराने ला पढ़ पढ़ के खोजेंव, खोजेंव मैं हूमे हवन मा। राम मिल गे अपन भवन मा। अपन भवन काला कथे? ये 3.5 हाथ के शरीर हे ना, ये अपन भवन हे। भगवान ला बाहर में खोजे के जरूरत नहीं, भगवान ला खोजना तो अपने भीतर में। कइसे गा? हिरन के बारे में सुने हो, हिरन के बारे में। हिरन के नाभि में कस्तूरी रहिथे, कस्तूरी। कस दाई हो, कस्तूरी जानथव? कस्तूरी महर, हम देखे दुखाय नहीं हन भाई, संत मन के मुँह सुने हन। महर मा सुगंधित पदार्थ हे, महर महर ममहाथे, अउ हिरन के वो नाभि में रहिथे, त वो सुगंध ला वो खोजय। हिरन काला खोजत हे? सुगंध ला। जंगल में खोजय, ओ पेड़ डारा मन ला सूंघय, एमा हे का सुगंध? नहीं हे। दिन भर खोजिस, उदास हो गे। एक जगह बइठिस वो हिरन ह, अउ बइठिस त सांस लिस। त हिरन कथे, जेन सुगंध ला मैं जंगल में खोजत हंव, वो सुगंध मोरे भीतर में हे। त इही भाव लेके हमर गुरुजी बीर सिंह लिखे भजन ला, राम मिल गे अपन भवन मा, राम मिल गे अपन भवन मा। अउ कहाँ कहाँ खोजेंव गा? पोथी पुराने ला पढ़ पढ़ के। भगवान ला अउ कहाँ कहाँ खोजेंव? त भगवान ला मैं खोजत हंव, त कहाँ कहाँ भगवान ला? हूमे हवन मा। धरसा ला खोजेंव, पैडगरी ला खोजेंव, खोजेंव मैं। कइसे? धरसा ला खोजेंव, पैडगरी ला खोजेंव, अउ मिल गे बीचे रवन मा, राम मिल गे अपन भवन मा। प्रेम से बोल आनंद कंद भगवान की जय। ओ भगवान के दर्शन करत हे राजा दशरथ, अभी दर्शन नइ करे हे लइका के। कोन मन दर्शन? दासी मन दर्शन करे हे। अउ राजा दशरथ ल इहन दासी बतावत हे, अउ दासी के माध्यम से सुने हे, त राजा दशरथ कइसे ढंग के ओकर हृदय में आनंद आवत हे। आओ, एक छोट कुन भजन के आनंद लेबो। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान की जय। चलो, कोई भैया के मांग हे कि एक बार अउ मोह माया में संगी तेहा झन भुलाना गीत के। अभीच कन सुने हन तो कुछ देर बाद आप सबके बीच वो गीत ला रखबो, काबर बाकी गीत से हम वंचित रह जाबो। तो आओ, लोगन मन कथे, खाली एक बात कथे, का बोलथे कि जिंदगी के कोनो ठिकाना नहीं हे, जिंदगी के कोनो ठिकाना नहीं हे। आज जियत हन आज सही, काली जियत हन काली सही, परसों का हो जाही कोन ला का पता। अउ सही बात हरे, वास्तव में जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे, अउ जब जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे, तो जिंदगी के हमला कोन ढंग ले मजा लेना चाहिए। आओ, ये भजन के माध्यम से जुड़न। बोल ले राजा रामचंद्र की। जिंदगी के काहे ठिकाना, जिंदगी के काहे ठिकाना, दीवाना रे। मजा ले मेरा दीवाना, मजा ले, मजा ले मेरा दीवाना, मजा ले। जिंदगी के काहे ठिकाना, जिंदगी के काहे ठिकाना, दीवाना रे। मजा ले लेना दीवाना, मजा ले लेना, मजा ले लेना दीवाना, मजा ले लेना। मजा ले ले, मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले। जिंदगी के का हे ठिकाना, जिंदगी के का हे ठिकाना, दीवाना रे। मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले, मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले। नदिया के तीर मा फूले सुग्घर फूल, नदिया के तीर मा फूले सुग्घर फूल, ये दे तुलसी के पारी। झन जाबे तैं हा भूल। संगी हो, यदि गीत ला शीर्षक दे जाए तो मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले ना। मजा अनेक प्रकार के हो सकथे। कोनो ला नाचे म मजा आथे, कोनो ला गाए म मजा आथे, कोनो ला सूते म मजा आथे, कोनो ला घूमे म मजा आथे, तो कोनो कोनो दाई दीदी मन ला जुआ देखे म घलो मजा आथे, है ना? अच्छा, जुआ कोन कोन देखथो जी? ओहो, कतका सुग्घर गाँव हे, इहाँ ककरो मुड़ी कान में जुआँ लीक नइ हे, तइसे लागथे। तो कोनो कोनो भैया मन ला बीड़ी पिए म घलो मजा आथे। अच्छा, बीड़ी कोन कोन पीथो जी? एक दिन म तबल के कट्टा पी देथो बेगा? 10? अरे दादा रे, एक बार जोरदार ताली हो जाए दाऊ जी के लिए। भाई, 10 कट्टा बीड़ी पीना ही है नहीं। 10 टन। अरे, सॉरी, सॉरी, सॉरी। 10 टन बीड़ी। देखो दाऊ जी, आप बीड़ी पियत होहू तो आप ला पता होही, ओकर सामने में लिखाय रहिथे का कि बीड़ी पीना सेहत के लिए हानिकारक है, फिर भी लोगन ओला जान के पीथे। अब जवान मन, सियान मन पीथे, वइसे तो उखर आधा उमर निकल जाय रहिथे, लेकिन आजकल देखे जाए दाई हो, गांव-गांव में छोटे-छोटे, नान्हे-नान्हे लइका मन बीड़ी, गुटखा, सिगरेट दबावत। ये हमर संस्कार हरे जो बिगाड़त हे। जब तक माता-पिता मन अपन-अपन लोग लइका ला नइ दबाही, नइ चमकाही, तो लइका मन गलत रास्ता में जाही। तो आप सबसे निवेदन, थोर बहुत अपन-अपन लोग लइका ला दबा के, चमका के रखे करो। काबर? अभी देखे जाए वर्तमान में बहुत ही ज्यादा लोगन नशा पान करत हे। अउ सुनई में तो अइसे आहे कि सबसे ज्यादा छत्तीसगढ़ में शराब पिए जाथे। ये हमर लिए खुशी के बात हरे, ताली बजाओ। खुशी के बात हरे। भाई, ये हमर लिए दुर्भाग्य के बात हरे कि छत्तीसगढ़ देखो कौन से दिशा में जात हे। धान के कटोरा कहे जाने वाला छत्तीसगढ़ आज नशा पान में अव्वल नंबर में गिने जाथे छत्तीसगढ़ में। अउ सब, हमला ये सब से कोई लेना देना नहीं है, अपन ला का करना है, मजा लेना है। अउ मजा कइसन? भगवान राम नाम संकीर्तन के। अभी कुछ दिन पहिली हमन खैरागढ़ के पास एक ठो पिपरिया नाम के गांव है, वहां गे रहेन। जइसे ही ये भजन चले बर लगिस, तो एक जो दीदी जो है उठ के नाचे बर लग गे। वहू एक ठो मजा हरे। अब तुमन नाच नहीं सको, तो हमर पास दो ठो हाथ है। अच्छा, हाथ काकर काकर तिरन है जी? दिखत है, उठाए नहीं कहत। भगवान अतका अमीर सब ला बना है कि सब ला दो ठो हाथ दे हे। ताली बजा के भी हम मजा ले सकथन, है ना? एक बार जोरदार ताली हो जाए, बोल ले राजा रामचंद्र की जय। अउ चलो, यही मीठी मीठी ताली के साथ हम सब भजन के मजा लेथन। कहना है का? नदिया के तीर मा फूले सुग्घर फूल, नदिया के तीर मा फूले सुग्घर फूल, ये दे तुलसी के बारी। झन जाबे तैं हा भो। मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले, मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले ना। ओ जिंदगी के काहे ठिकाना, जिंदगी के काहे ठिकाना, दीवाना रे। मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले ना, मजा ले ले ना दीवाना, मजा ले ले ना। अरे ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना, ले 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 ना दीवाना, मजा ले ले ना। अउ आप सब मार हाथ गोड़ ला लमा लमा के मजा लेवत हो, एखर ले हृदय से धन्यवाद। बोल राधा रामचंद्र की जय। दशरथ पुत्र जनम सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। परम प्रेम मन पुलक शरीरा, चाहत उठन करत मति धीरा। पूरा अयोध्या वाले मन रहय तेन आनंद मग्न हो गे। त एक झन दासी रहय ते राजा दशरथ के दरबार में पहुंच गे। राजन की जय हो, राजा दशरथ की जय हो। राजा दशरथ कहे, बेटी, का पा गे? बधाई हो महाराज, बधाई हो। बड़े रानी कौशल्या के लाला हे कहिस। दशरथ पुत्र जनम सुनि काना, जइसे कान में सुने हे त मानहु ब्रह्मानंद समाना। राजा दशरथ ब्रह्मानंद आनंद में लीन हो गे। काबर लीन हो गे? त राजा दशरथ ह जान डरिस। कइसे? पहिली जान। कइसे दाई, तुंहर घर कोनो मेहमान आथे, तेला पहिली जान। कोने देवता पुरी म लान कहाथे ना? आते साथ कोनो देवता पुरी म लान के पहिली ओला जाने लगथे, है नी? पहिली ओला जान, तेखर बाद मान, ओखर बाद भीतरी डहार लान, ओखर बाद पिसान ला सान, बन गे तहन गरम गरम ए डहार लान। वइसने नो हे? तब भगवान ला राजा दशरथ ह पहिली जाने हे, तब मानहु ब्रह्मानंद समाना, ब्रह्मानंद आनंद में लीन हो गे। काबर? वो जगत पिता मोर घर बेटा बन के आहे, पहिली ओला जानिस, तेखर बाद वो बेटा मानिस। अउ मानना हे, ये संसार ह माने के अउ भगवान ह जाने के। कइसे? ये संसार के नाम मान्यता हे, त ये संसार ला मान अउ भगवान ला जान। भगवान ला मानना नहीं हे, भगवान ला जानना हे। वो भगवान ला मानिस, का मानिस? त राजा दशरथ बेटा मानिस। अब बेटा मानिस तेखर सेती राजा दशरथ प्राण ला त्याग दिस, है नी? बंदव अवध भुआल, सत्य प्रेम जेहि राम पद, बिछुरत दीन दयाल, प्रिय तन तृण इव। ये शरीर ला त्याग दिस राम के बिना, तेरे बिना क्या जीना राम। कइसे? हो रामा हो, तेरे बिना भी क्या जीना। कइसे? राम के बिना राजा दशरथ त्याग दिस। मरना हे तो राम के लिए अउ जीना हे तो राम के लिए। राजा दशरथ प्राण ला त्याग दिस अउ प्राण ला त्यागिस दाई हो, त 6 बेर ले राजा दशरथ ह राम राम केहे। के बेर केहे? 6 बेर ले केहे। राम, मैं कहाथंव तुमन गनत रहव। राम राम कहि राम कहि, राम राम कहि राम, तनु परिहरि रघुबर बिरह, अउ राउ गए सुरधाम। 6 बेर ले केहे, त 6 बेर ले काबर केहे? त 6 बेर ले एखर सेती केहे, कई झन मन, संत मन के मुंह सुने में हम, सबले पहिली राजा दशरथ प्राण ला त्यागिस, त तीन झन ओखर सामने में रिहिस हे, कौशल्या, माता सुमित्रा अउ सुमंत। तीन झन सामने में रिहिस हे, त कौशल्या ल कहे, "कौशल्या, अब मैं जात हंव, तोर मोर राम राम।" कइसे अइसने कहिथे नी? त कौशल्या राम राम किहिस, सुमित्रा ल किहिस राम राम, अउ सुमंत बइठे रहे, सुमंत ल कहे, अब एखर 6 बेर ले राम राम। अब अंतिम में कहाँ राम के नाम आथे गा? हमन ला अंतिम समय में राम के नाम नइ आवय, ये संसार के नाम आथे। एक झन डोकरा ह मरत रहय, अब राम के बारे में आगे बतात हंव, अउ मरत रहय त ओला घर वाले मन कहय, "बबा, अंतिम समय आगे हे, राम कहा।" "अरे कहत हंव जी।" ओखर मुंह राम नाम नइ निकले। त सब के सब ओखर बेटा मन ह सेकलाय रहय, त ओखर बेटा मन ह देखे बर सेकलाय रहय, त वो डोकरा का कहय, कस रे, सबो कोई मोला देखे बर आगे हव, त वो दुकान ला कोन देखत होही का? वो डोकरा ल देख ले, मरे ल बइठे हे, ओकर चेत ह दुकान डाहर हे। तब वो डोकरा ल कहे सियनहा, राम कहा, अंतिम में इही ह तोर काम आही। तब वो राम कहिबे नइ करे। त गांव वाले मन सोचथे, सियनहा ल पूछिस, तोर अंतिम इच्छा का हे? तब वो डोकरा कथे, एक बेर मैं छोटे बेटी दमांद ला अउ देख लेतेंव किहिस। मरे ल बइठे हे, अउ ओकर चेत कोन डहर गे हे? बेटी दमांद डहर। एक बेर छोटे बेटी दमांद ला अउ देख लेतेंव। त गांव के बुजुर्ग कथे, एकर बेटी दमांद के का नाम हे जी? एकर बेटी दमांद के नाम हे रामलाल। बलाव किहिस, एकर बेटी दमांद के नाम रामलाल, बलाव, बलाव, अइसे किहिस। कइसनो ढंग के डोकरा के मुंह राम के नाम लेवाना हे। बलइस, अउ ओला चेता दिस, देख, तोर ससुर के पांव परलगी करबे, अउ मोर का नाम हे, अइसे पूछबे, त डोकरा फट ले कही रामलाल अस, अइसे कहिके। कइसनो ढंग के ओकर मुंह राम के नाम ह त आही। वइसने करिस, गिस, पांव परलगी करिस, चिन्हत हस? हाँ बेटा, चिन्हत हंव रे, चिन्हत हंव। मोर का नाम हे? जान डरेंव बेटा, जान डरेंव, जान डरेंव, जान डरेंव। मोर का नाम हे तेला बता ना। वाह, चंपा घर के दमाद नो हस गा कहि दिस। फेर रामलाल अस नइ किहिस ओहा। अंतिम में राम के नाम आने वाला नइ हे। ओतके बेर जादा माया ह अउ पदोथे गा। मरे ल बइठे त अतके बेरा माया ह अउ आघू आघू नाचथे। ओ डोकरा मरे ल बइठे रहय त अंगरी ह हाथ भर ह चले, मुंह ह नइ चले, अइसे अइसे करे। ओकर बड़े बेटा कथे, कोनो मेर हमर डोकरा ह, बबा ह, कहीं गड़िया हे का रे धन ला, जा त रे डॉक्टर बला के लाबे किहिस। अंगरी भर चले, मुंह नइ चले, डॉक्टर ला कथे, अइसे ताकत वाले सूजी लगाबे, ताकि हमर सियनहा ह बोल डरे। अब वो डॉक्टर रहय तेन कथे, 2000 वाले सूजी लगही, 2000 के जगह हम 4000 के लगा, पर हमर सियनहा ह बोलना चाहिए। डॉक्टर दू सूजी लगइस अउ 10-15 मिनट में डोकरा बोली डरिस गा। अउ का मोला बोटो बोटो देखत, तुम्हर आँखी कान नइ दिखत हवय? ओ बछरू ह झाड़ू खावत हे, अइसे किहिस अउ डोकरा पट ले मर गे गा। मरे तेखर बर नइ रोवत हे। 2000 के ओला सूजी लगे हवय। त केहे के मतलब अंतिम हे दाई हो, तो अंतिम समय में राम के नाम आने वाला नइ हे। ओ राम रहय तेन ओखर घर बेटा बन के आए हे। परम प्रेम मन पुलक शरीरा, चहत उठन करत मति धीरा। परम प्रेम, राजा दशरथ के यहाँ चौथापन म बेटा हे, चौथापन म, बुढ़त काल में गा। इही ल माता मन कहिथे घलो, हमर घर छोटे बहू ला भगवान ह 8-10 साल के बाद चिन्हे हे, वो अइसे कथे, कहिथे तो नइ कहय? हव दाई हो, ओतका दिन ले नइ चिन्हे रिहिस होही हो। अब भगवान ह चिन्हे हे, त कथा वार्ता सुनती, सत्संग में जाती, भगवान के भजन करती, नहीं भगवान चिन्हे हवय, त खाए पिए बर मुंह छुहुन छुहुन लगथे कथे। वो रोगही मन बढ़िया बढ़िया खा लेती त का होती? के पहिली जमाना के बात हे ना, बने बने खा लेती त का होती? त चूल्हा पाट में बइठ उमे राखा ला जमाए, अउ राखा कहूँ बढ़ा गे, त छुही ल जो कुटरुंग कुटरुंग दबाए, ओखर सामने में खोवा जलेबी फैले हवय। अइसन ला खाही ते राम जइसे बेटा पाही। कई झन माता मन ला देबे, गरम गरम चाय पी देथे, चट में लइका ल जरथे, त एमन का कथे, लइका खेलत हे, लइका काला खेलही, लइका उसरावत बिचारा हे। त ते जइसन करम करबे, वइसन फल तोला मिलही। राजा दशरथ मन में विचार करत हे, का विचार करत हे? जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। परमानंद पुरी मन राजा, कहा बुलाई बजावहु बाजा। जाकर नाम सुनत शुभ होई। राजा दशरथ विचार करत हे, जेखर नाम ला सुनब में शुभ हे, ओ भगवान मोर घर बेटा बन के आहे। काखर नाम ला सुनबे त शुभ होथे? राम। कइसे? राम कहोगे, का दाई हो दांत पिराथे, त काखर सुरता आथे? दांत ह। कोने मौसी दाई कहात तेन ह? दांत पिराथे त काखर सुरता आथे? दांत पिराथे त राम के नाम आथे नहीं गा। बिहनिया नहा डरे, अउ अच्छा ठंड करत हे, त राम, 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 राम आथे दुनिया मुंह डाले। त राम कहोगे तो आराम मिलेगा, खाने पीने के लिए सामान मिलेगा और मरने के बाद परम धाम मिलेगा। ओ राम के नाम हे। त राजा दशरथ उही सोचत हे, जाकर नाम सुनत शुभ होई, जेखर नाम ल सुनब में शुभ, मोरे गृह आवा प्रभु सोई। ओ भगवान मोर घर में बेटा बन के आहे। परमानंद पुरी मन राजा, पूरा अयोध्या मन में बाजा बजत हे। राजा दशरथ के मन ह पूरा हो गे। परमानंद पुरी मन राजा। अवधपुर बाजत बधइया। जन्म लिये रघुरैया, अवधपुर बाजत बधइया। बाजत बधइया हो, बाजत बधइया, बाजत बधइया हो, बाजत बधइया। जन्म लिये रघुरैया, अवधपुर बाजत बधइया। राजा लुटावय हो अन धन सोनवा, राजा लुटावय हो अन धन सोनवा, अन धन सोनवा हो, अन धन सोनवा। राजा अन धन सोनवा अउ रानी हे गा, रानी लुटावय धेनु गैया, अवधपुर बाजत बधइया। जन्म लिये रघुरैया, अवधपुर बाजत बधइया। एक से एक बाजा बजे लगिस। त राजा दशरथ मन में सोचथे, ए बेटा ल पाए हंव त काखर कृपा हे, काखर आशीर्वाद हे। देख दाई हो, जेखर घर, जेखर देखे सुने ले बेटा आथे ना, त सबले पहिली फोन नंबर ओखरे घर पहुंचथे, पहुंचथे नी? त राजा दशरथ कथे, मोर घर फूल खिले हे, मोर घर बेटा हे, ते काखर कृपा हे? त वो गुरु वशिष्ठ कृपा हे। एक झन सेवक ला बलाइस, अउ वो सेवक ला कथे, सबले पहिली गुरु वशिष्ठ ला बला के ले आव किहिस। अउ गुरु वशिष्ठ ला बला के लावत हे, अउ कइसे ढंग के आवत हे, आओ एक सुंदर से भजन के आनंद लेबो। ओखर बाद भगवान श्री रामचंद्र जी के मंगलमय इही दोहा में आरती होही। बोल सियावर रामचंद्र की जय। निवेदन, आरती के बाद कोनो ला कहीं नहीं जाना है। लगभग आरती के बाद आधा घंटा तक अउ कार्यक्रम चलही, जेमे सोहर गीत के प्रस्तुति होही। आप सब ला नाचना है, गाना है। काबर हमर घर में सुंदर बेटा जन्म ले हे, तो ओकर आए के खुशी में ये कार्यक्रम रखे गे रहिसे। तो आओ, समय ला देखते हुए हम सब एक भजन शिव जी ला भेंट करन, ओकर बाद पतित पावन श्री रामचरित मानस के आरती के साथ जुड़बो। आदरणीय वर्मा परिवार से निवेदन कि आप आरती के थाल मंच तक लाए के कृपा करो। आरती के बाद में आधा घंटा अउ समय लगही। ले सर, आप कृपा है तो आप ठीक है, 10 मिनट अउ बढ़ा देबो भजन। भोलेनाथ शंभुनाथ शंभो। दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। मस्त कलंदर बन के फिरूँ अलख निरंजन, मस्त कलंदर बन के फिरूँ, कलंदर बन के फिरूँ, जन गल में बेगाना। दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। शंभो। महाकाल का हम पे करम है, मेरी शान निराली है। महाकाल का हम पे करम है, मेरी शान निराली। महाकाल का हम पे करम है, मेरी शान निराली है। महाकाल का हम पे करम है, मेरी शान निराली। मैं तो मुकद्दर का हूँ सिकंदर, ओ हो हो हो। मैं तो मुकद्दर का हूँ सिकंदर, मैं तो मुकद्दर का हूँ सिकंदर, राम दिलों पर छा जाना दीवाना। अच्छा, एक बात पूछना चाहूँ आप सबसे कि शिवलिंग में कौन कौन जल चढ़ाथो जी? बढ़िया से हाथ ऊपर करो, चढ़ाथो ते मन, जैसे सांप मत बनाओ। अतका झन चढ़ाथो, बढ़िया बात है, चढ़ाए करो दाई हो। काबर? कोनो कहे हे का कि एक लोटा जल सारी समस्या का हल। अच्छा, ये बात ला कोन कहे जी? प्यारे लाल, पंडित प्रदीप मिश्रा जी, एक बार जोरदार ताली हो जाए पंडित जी के लिए, सादर प्रणाम। अउ भगवान शिव जी अइसन देवता हरे दाई हो जो थोरकिन तपस्या में ही प्रसन्न हो जाथे। यदि आप मन ला यकीन नहीं है तो तपस्या करके देख सकते हो कि प्रसन्न होथे कि नहीं हो। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। अउ हम सब, आप सब महाकाल के भक्त मन बैठे हन, सकलाए हन, जुरियाए हन, थोरकुन टेस्ट करके देख लेतो कि सच्ची में महाकाल के भक्त मन बैठे कि नहीं बैठे। श्री शिवाय, हाँ, श्री शिवाय। अब सच्ची में लगिस कि भगवान शिव जी के भक्त मन बैठे। चलो, हम सब जुर मिल के ये गीत ला गाथन, आनंद आही। वैसे भी, हाँ, कुछ देर पहली भारत के बच्चा बच्चा में देखे हों, आप सब बड़े सुर में गाथा। होथे का, कई ठो गांव में जाथन, एतिक मन अंते गाथे, एतिक मन तंते गाथे, बीच के मन बिदरंग गाथे। लेकिन आप मन कैसे गाथो, चलो ट्राई करके देखथन, सब ला गाना है, कहना है का? दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। लागथे थोर थोर तहु मन दीवाना होवत हो भगवान के प्रति। अउ विश्वास है कि आप सब शिव जी के भक्ति में, प्रभु श्री राम जी के भक्ति में बड़ा सुंदर ढंग ले दीवाना हो। एक बार सब ला अउ गाना है, कहना है का? दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना। गावा तो वहां तक तो ठीक है, लेकिन आइट साइड ले देख के मुचुर मुचुर काबर हाँसथो जी? फलानीन गावत दू नहीं दे, दू नंबी भर गावत हन। अरे सबके सब गावत हो। चलो, भजन के अंतिम कड़ी में सबके दोनों हाथ ऊपर हो जाए। जोला जोला भगवान शिव जी महाकाल ऊपर भरोसा है, तेने मन अपन अपन हाथ ला ऊपर करहू, जोला नहीं है ते मन फालतू हाथ ला पिरवाए बर ऊपर मत करहू। तो कोन कोला भगवान शिव जी ऊपर भरोसा है जी? ओहो, सबके हाथ में लोटा च लोटा दिखत हे। चलो, उठाइए दोनों हाथ और ताली के साथ कहना है का? मस्त कलंदर बन के फिरूं, अलख निरंजन। मस्त कलंदर बन के फिरूं, कलंदर बन के फिरूं, जन के गल में बेगाना दीवाना। दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। शंभो। भोलेनाथ। शंभोनाथ। शंभो। बोल शंकर भगवान की। चलो ठीक है, काबर हमर भैया जी के आदेश हे, थोकन अउ बोल देथन। आते साथ ये दीदी मोला कहत रहिसे, का कहत रहिसे, कइसे भैया सबो कोई एक मैचिंग नहीं पहिरे हो, अइसे कि कपड़ा मन ला। आते सार वो किहिस भाई मोला, मैं कहेंव कपड़ा मैचिंग होय त मत होय, दिल मैचिंग, मन ह मैचिंग होना चाहिए। अउ कई झन मन मैचिंग ऊपर मैचिंग, पर ओकर रिश्ता में देबे खट बेकार हे वे, हैं? तब वैसा में मजा मैचिंग होना, किसे ओकर बात ला आदर करें। एक बार हमर दीदी के लिए जोरदार ताली बजाना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ काबर मैं नहीं पहिरे हंव, हड़बड़ी में गड़बड़ी होथे नहीं वैसने। अइसे वो गाड़ी वाले ह तीन चार बेर ले मोर दरवाजा में हारन मारिस, लकड़ धकड़ रमायन ल धरे हंव, निकाल के हंव। आहा, मैं आधा बीच में, अरे यार, मोर तो बंगाली घरे में हवय, त हड़बड़ी में एखर सेती सोच विचार के काम ल करना चाहिए। हड़बड़ी में होथे तो नहीं होय गा। अब आगे विचारे वाले बतात हंव एक ठन बात ह। एक झन मास्टर रहय, मास्टर, अउ वो मास्टर रहय तेन ह पैजामा सिलवाए बर टेलर ल दे दिस। कब? 26 जनवरी बर। देख भैया, 25 जनवरी के मोर पैजामा ह सिला जाना चाहिए। ओखर बर मास्टर चिंता मत कर, आगे। अउ 25 जनवरी के वो टेलर घर पहुंचिस, मास्टर कथे, भैया मोर पैजामा, अरे सिला गे जी, ले जा कि। धरिस पैजामा ल घर आगे। अउ घर में आइस ना, त राहत कतका पन सिले हे, पहिर के देख रहा हूँ कि पहिर के देखिस, त 3 इंच बड़े होगे रहय। के इंच? 3 इंच बड़े होगे रहय। मास्टर कथे, होत बिहनिया मोला 26 जनवरी जाना हे, हेड मास्टर हंव, गली में रेंगहूं, पैजामा घिला रही, त जेने पाही तेने हंसही, का करों, कइसे, कइसे सोचत रहय। ओतके बेर ओती ले मास्टरिन आवत रहय। मास्टरिन ल कथे, ए मास्टरिन, आ त, आ त, आ त, आ त, तोरे ले काम हे किस। मास्टरिन कथे, का होगे? का बताओं मास्टरिन, मोर पैजामा 3 इंच बड़े होगे हे। एक काम करते, 3 इंच काट देते अउ तुरपाई करके खूंटी में अरो देते। मास्टरिन कथे, हमर में काम बुता नहीं हे का, तोर पैजामा काम करबो? जब बिलई कस गुर्रइस होगा, दूसर बर भले मास्टर होबे, ओखर बर थोरे ते मास्टर हस। हमर में काम बुता नहीं हे, तोर पैजामा काम बुता। अइसे कहि मास्टरिन ह रेंग दिस। मास्टर कथे, बाई नी मानिस। ओतके बेर परीक्षा देवा के ओखर बेटी आवत रहय, अपन बेटी ल कथे, ए पुनिया, ए बेटी, आ त, आ त, आ त, आ त। काय पिताजी? मोर पैजामा ल बेटी 3 इंच काट देते, तुरपाई करके खूंटी में अरो देते। ओखर बेटी कथे, कहाँ पिताजी, अभी अर्धवार्षिक परीक्षा चलत, तेखर तैयारी करहूँ, धुन तोर पैजामा के तैयारी करहूँ, मोर से नहीं बने गा। ओखर बेटी घलो खसक दिस। मास्टर कथे, रहा तो दाई ह मान जाही कि अपन दाई मेर गिस, अपन दाई ल कथे, दाई, काय बेटा, मोर पैजामा ल 3 इंच काट देते, तुरपाई करके खूंटी में अरो देते। ओ डोकरी कथे, कहाँ बेटा, सियाना शरीर हे, आँखी झुझू झांझर होथे, ओ सूजी में धागा ह नहीं खुसरय, मोर से नहीं बने बेटा कि डोकरी घलो खुसर गे। अब सोचे लगिस मास्टर कथे, ए काम ला मोला स्वयं करे लगही। खा पी के सुतन दिस, इखर मन के नींद ह परती होइस। 10 बजे रात के मास्टर रहय तेन दबा के 3 इंच काटिस। के इंच काटिस? 3 इंच काटिस, तुरपाई करके खूंटी में अरो दिस। जाके सो गे, ओखर नींद ह परती होइस, अइसे तइसे 12 बज गे। अउ 12 बजे तहन मास्टरिन के नींद ह खुल गे। मास्टरिन किथे, देख तो भगवान, जेन मास्टर के तनखा पाछू में मोला अतेक अतेक पहिरा हे, लुरकी बारी, खिनवा मुंदरी, आठों अंग के गहना। अब वो मास्टर ह जादा काटे ल थोरे के, के इंच के हे? 3 इंच तो के हे। लकड़ धकड़ उठिस गा, अउ जाके दबा के 3 इंच काटिस, तुरपाई करके खूंटी में अरो दिस। जाके सो गे, ओखर नींद ह परती होइस, अइसे तइसे 2 बज गे, अउ 2 बजे तहाँ ले परीक्षा के तैयारी करहूँ कि वो पुनिया के नींद ह जागे। अउ वो सोचत हे, देख तो भगवान, जेन पिताजी के तनखा पाछू में मोला अतेक अतेक पढ़ावत हे, एमए लोमे हो गे हंव पिताजी के तनखा पाछू में, अउ वो पिताजी जादा काटे थोरे के, के इंच के? 3 इंच तो के हे। लकर धकर उठिस, दबा के 3 इंच काटिस, तुरपाई करके खूंटी में अरो दिस, जाके सो गे। ओखर नींद ह परती होइस, अइसे तइसे 4 बज गे, अउ 4 बजे त वो सियान दाई के नींद ह खुल गे। अउ वो डोकरी सोचत हे, देख तो भगवान, मोर मास्टर बेटा ह कभू काम बुता नइ तियारे, लोखंड के तियार दिस, जादा काटे ल थोरे के, के इंच के हे? 3 इंच तो के हे। लकर धकर उठिस, जाके दबा के 3 इंच काटिस, तुरपाई करके खूंटी में अरो दिस, जाके सो गे। अइसे तइसे बेरा पंगपंगा गे, मास्टर ह लकर धकर उठिस। रात भर इखर मन के कटई बोंगई चले हवय। एक सुतय त एक जागय, एक सुतय त एक जागय, बेरा पंगपंगा गे। मास्टर ह तालाब डहर ले स्नान कर कुरा के आइस, त वो पैजामा ह रात भर में के इंच कटा गे रिहिसे? चार झन काटे, चार झन, चार तिया 12 इंच कटा गे। अरे राम, राम, राम। पैजामा पहिर के देखिस ना, ना वो हाफो पैंट में, ना वो फुलो पैंट में, वो मास्टर रहय तेन माथा ल धर लिस। एकरे सेती हमर कबीर साहब केहे हवय, का केहे हवय? बिना विचारे जो करे, तो पाछे पछताए। बिना विचारे जो करे, तो पाछे पछताए। काम बिगाड़े अपनो, जग में होत हँसाए। प्रभु जी, जग में होत हँसाए। पहिरे धोतिया बंगाली, माथ म चंदन लाली लाली। पहिरे धोतिया बंगाली, माथ म चंदन लाली लाली। बाम्हन देवता कस भवानी, थामे हाथ म घोटाली। बाम्हन देवता कस भवानी, थामे हाथ म घोटाली। हमर कबीर साहब एकरे सेती केहे हे, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े आपनो तो जग में होत हँसाए। ये संसार में भैया विचार के काम ला करना चाहिए। राजा दशरथ मन में विचार के गुरुजी ला बलइस, अउ गुरुजी जइसे आहे, त आए के बाद का करे, ऊंचा आसन में बइठारिस अउ चरण कमल पखारिस। का दाई हो, तहूँ मन चरण कमल पखारथो नी? सतगुरु भगवान कहूँ पहुँचथे, चरण ला पखारे करो, पखारथो ना? अउ पखारे के बाद वो चरणामृत ला पीथे नी? कइसे पीथे? कई झन माता मन ला देखथंव मैं, चरण कमल के चरणामृत धरे रहिथे, एदे मुंह बंद हे, पाछू डहर सरेर देथे अइसे। वो सरेरे के मुंह बने गट गट, वहन वो पिए के। चरण कमल के चरणामृत ला पीबे त वो चरण कमल आचरण ह, गुरुजी के आचरण ह तोर भीतर आही। त वो चरण कमल ला पखारे, ऊंचा आसन में बइठारे अउ राम ला ला के गुरु के चरण कमल में डाल दे। गुरुजी रहय तेन बार-बार वशिष्ठ भगवान ला देखत हवय। हरि दर्शन की प्यासी, हरि दर्शन की प्यासी अखियाँ, हरि दर्शन की प्यासी, देखन चाहत कमल नयन को। बार-बार भगवान के दर्शन करे लगिस। देखन चाहत कमल नयन को, निस दिन रहत उदासी अखियाँ, हरि दर्शन की प्यासी। बार-बार देखे लगिस। राजा दशरथ कथे, महाराज, मोर बेटा के बारे में कुछ बता किस। अनुपम बालक देखि न जाई, रूप राशि गुण कहि न सिराई। अनुपम बालक, अनुपम बालक काला कथे? जेखर उपमा देवत नी बने, इतना भगवान सुंदर हे। त भगवान के समान संसार में अउ कोई दूसर। एक झन संत बताइस गा, भगवान कैसा है? अइसे कोई पूछ दिस, भगवान कैसा है? तो जैसा मैं हूँ वैसा भगवान है। और मैं कैसा हूँ? अरे जैसा भगवान है वैसा मैं हूँ। काबर हम सब जइसे बइठे हन ते मन भगवान ईश्वर के अंश आ नहीं? ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। जइसन भगवान हे वइसन मैं हूँ, अउ जइसन मैं हूँ तइसन भगवान हे। अनुपम बालक देखि न जाई, देखत हे, आँखी ह देखत हे, तेन ह बोले नहीं सकय। बता रही भगवान लगा, आँखी देखत हे, तेन ह बोले नहीं सकय, अउ जेन बोलत हे, वो देखे नहीं हे। का कहौं कछु कही न जाय, अउ केहे बिना रही न जाय। ओ भगवान के बारे, रूप राशि, रूप के भगवान ह रास हे रास। ये जतका रूप हे, सबके रूप अलग-अलग हे। कहाँ निकले हे? त भगवान ले निकले हे। अउ इही बात ला माता मंदोदरी रहय तेन ह रावण मेर केहे हे, का केहे हे? विश्व रूप रघुवंश मनि करहु बचन विश्वास, लोक कल्पना वेद करही अंग अंग प्रति जासु। विश्व रूप, ये जतका दिखत भगवान के रूप हे संसार में, त ये सबो रूप काखर हे? राम के रूप हे। रूप राशि गुण कही न सिराई, कहइया मन भले सिरा जाही, पर भगवान के गुण ह सिराने वाला नहीं हे। नंदी मुख श्राद्ध करी, जात करम सब कीन, हाटक धेनु बसन मनि, निप विप्रन कह दीन। हाटक धेनु बसन मनि, निप विप्रन कह दीन। सियावर रामचंद्र की जय। नंदी मुख श्राद्ध करी। नंदी मुख मतलब एक प्रकार के श्राद्ध के नाम हे। कोई कोई संत महात्मा मन कथे भगवान ला गाय के लार में नहवइस, अइसे अइसे घलो सुनब में आथे। त नंदी मुख श्राद्ध के जात करम सबके जाति के अनुसार भगवान ह क्षत्रिय घराना में जनम ले का हे, तो क्षत्रिय घराना में जइसे रीति रिवाज रिहिस हे, उसी प्रकार भगवान के जात संस्कार ला बनइस। अउ राजा का करत हे, हाटक धेनु बसन मणि निप विप्रन कहा दीन, सोना चांदी हीरा मोती गऊ के वस्त्र के लकता गाय ला, दुधारू गाय ला, बछरू सहित ब्राह्मण देवता राजा दशरथ देवत हे। तहू मन दान करथव नहीं दाई हो, दान कइसने गाय देथव तुमन ब्राह्मण देवता ला? हरही गाय ला, वो एक कप दूध नहीं देवत, तेला वो बाम्हन देवता ला देथे। त वइसन नहीं, दुधारू गाय ला बछरू सहित अउ गौ माता सजाए हीरा मोती में, कपड़ा में सजाए हे, तेन गौ माता ला बछरू सहित राजा दशरथ ह दान में देवत हे गा। हाटक धेनु बसन मणि निप विप्रन कहा दीन, राजा सब ब्राह्मण देवता ला दिस, अउ ब्राह्मण ला दिस, त ब्राह्मण मन कहाँ चल दिस? अपन अपन घर चल दिस, अउ वो मन ओती चल दिस, अउ हमन ह आरती डहर आबो नहीं गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। चलो, निवेदन, एकर बाद आरती होना हे, काबर बहुत समय लगही अभी आरती के बाद सोहर गीत में नाचत गावत ले आधा घंटा लग जाही। चलो, जो गीत के मांग आप कोई भैया कर रहिस हे, एक बार वही गीत अउ होना चाहिए, तो वो गीत के साथ हम सब जुड़न, ओकर बाद सुंदर पतित पावन श्री रामचरित मानस के आरती के साथ जुड़बो। निवेदन, एक गीत के चलते आप आरती के थाल सजा लो। बोल राजा रामचंद्र की। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, नहा लेते। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, नहा लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना। हाँ, नहा लेते भैया वो, जिनगी ला सुघर बना लेते। पाप के मैल भरे तन मा, धोवा जाही संगी सब अंग हा। नइये ठिकाना जतन कर ले, चार दिन के जिनगी भजन कर। पाछू पड़ही पछताना जी, सुन दीदी भैया हो। तोला पाछू पड़ही पछताना रे, सुन दीदी भैया हो। नइ जावय संग मा तोर बंगला अउ गाड़ी, एके झन जाना पड़ही सुन ले संगवारी। नइ जावय संग मा तोर बंगला अउ गाड़ी, एके झन जाना पड़ही सुन ले संगवारी। छूट जाही घर दुआर अउ संगी संगवारी, छूट जाही घर दुआरी अउ संगी संगवारी, चिता मा लेके जलाही गा, सुन दीदी भैया हो। मरघटिया मा लेके जलाही वो, सुन दीदी भैया। विधि के लिखे ला कोनो नइ टाल सकय, प्रभु के महिमा ला कोनो नइ जान सकय। विधि के लिखे ला कोनो नइ टाल सकय, प्रभु के महिमा ला कोनो नइ जान मोर संग मा गा ले, मन मा तैं राम बसा ले, आ ना मोर संग मा गा ले, संवर जाही जिनगानी जी। सुन दीदी भैया हो, संवर जाही जिनगानी ना, सुन दीदी भैया हो। मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। मोह माया मा संगी तैं हा झन भुलाना, मतलब के रिश्ता नाता, मतलब के जमाना। सुख मा सब पास आही, दुख मा सब दूर हो जाही। सुख मा सब पास आही, दुख मा सब दूर हो जाही। कलयुग के जमाना जी, सुन दीदी भैया मोर, इही कलयुग के जमाना रे, सुन दीदी भैया। विधि के लिखना ला कोनो नइ जान सकय, प्रभु के महिमा ला कोनो नइ जान सकय। विधि के लिखना ला कोनो नइ जान सकय, प्रभु के महिमा ला कोनो नइ जान सकय। मन मा तैं राम बसा, आ ना मोर संग मा गा ले, मन मा तैं राम बसा दे, आ ना मोर संग मा गा ले, संवर जाही जिनगानी जी। सुन दीदी भैया हो, संवर जाही जिनगानी ना, सुन दीदी भैया हो, संवर जाही जिनगानी रे, सुन दीदी भैया हो, संवर जाही जिनगानी ना, सुन दीदी भैया। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सम्माननीय आदरणीय श्री संतू राम उर्वा बाई दादा दादी, श्री रंजन मोना पापा माँ अउ जतेक भी सदस्य हे, आई ऊखा बाई अउ जतेक भी उपस्थित, श्री बहल राम, श्री रुक्मणी परदादा परदादी, श्री संतोष उर्मिला बाई दादा दादी, श्री रिधन रेखा बाई दादा दादी, श्री तिलक मीना बाई दादा दादी, श्री तुलाराम कुमारी बाई दादा दादी अउ जम्मो हमर श्री यदाराम विदेश्वरी फूफा बुआ, श्री स्वर्गीय संजू यशेश्वरी फूफा बुआ, श्री राकेश हितेश्वरी फूफा बुआ, श्री यशवंत रामेश्वरी फूफा बुआ, श्री कौशिक सोमेश्वरी फूफा बुआ, श्री मरध्वज धनवंतिन फूफा बुआ, श्री नरेश रितेश्वरी फूफा बुआ अउ जम्मो वर्मा परिवार से निवेदन कि आप सब आरती में सम्मिलित होके कृपा करहू। बोल राजा रामचंद्र की जय। सब अपन अपन जगह में खड़ो हो जाओ। इरा सामने डहर आ जाओ भैया, सब हाथ लगा लो आरती ला। निवेदन, जतेक भी माता मन बैठे हे तेकर मन से कि आप सब अपन अपन स्थान में खड़ा हो जाओ। यदि आरती ला उल्टा करके पढ़े जाए दाई, आरती ला अगर उल्टा करके पढ़े जाए तो तीर आ होथे, है ना? तो आप सब जैसे भी बन पड़ही तीर में आ जाओ और जुर मिलके हम सब श्री रामचरित मानस के आरती करथन। बोल राजा रामचंद्र की। रामायण की, करे भक्तो हो आरती रामायण की, करे भक्तो आरती रामायण की। आरती श्री रामायण जी की सिया रामा, कीरति कलित ललित सियापति की सिया रामा, गावत ब्रह्मादिक मुनि नारद सिया रामा, वाल्मीकि विज्ञान विशारद सिया रामा, शुक सनकादि शेष अरु सारद सिया रामा, बरनि पवन सुत कीरति नीकी सिया रामा। रामायण की जी रामायण की, रामायण की जी रामायण की, रामायण की करे भक्तो हो आरती रामायण की, करे भक्तो हो आरती रामायण की। गावत वेद पुराण अष्टदस सिया रामा, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस सिया रामा, मुनि जन धन संतन को सरबस सिया रामा, सार अंश संवत सब ही की सिया रामा, गावत संतन शंभु भवानी सिया रामा, अरु घट शंभु मुनिवर ज्ञानी सिया रामा। रामायण की जी रामायण की, रामायण की जी रामायण की, रामायण की करे भक्तो हो आरती रामायण की, करे भक्तो हो आरती रामायण। जय हो। व्यास आदि कविवर बखानी, काग भसुंड गरुड़ केहि की, कलि मल हरण विषय रस पी की, सुभग सिंगार मुक्त जुवती की, दलन रोग भव भूरि अमी की सिया रामा, तात मात सब विधि तुलसी की सिया रामा, जगमग जगमग जोत जलत है सिया रामा, राम आरती होन लगत है सिया रामा, आरती कीजे हनुमान लला की सिया रामा, दुष्ट दलन रघुनाथ कला की सिया रामा। रामायण की जी रामायण की, रामायण की जी रामायण की, रामायण की करे भक्त हो आरती रामायण, करे भक्त हो आरती रामायण, करे भक्त हो आरती रामायण, करे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। सब अपन अपन स्थान में परिक्रमा कर लो। यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि सर्वाणि विनश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। बोल सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, आज के नंद की जय, कल्पवृक्ष रामायण की जय, अपने अपने माता पिता की जय, शीतला मैया की जय, बोल बजरंग बली की जय। हाँ, आरती सब डहर देखा दव, अउ नरियर ला फोड़ भैया, प्रसाद बना के रख दव, अउ वो नानचन बालक ला ले आओ। बर्थडे घलो हे का? त केक घलो काटना हे, त लान इही मेरन, इही मेर काटही नहीं। हाँ, ले बनाव ला। हाँ, जेन जेन ला भगवान ने, सिंघौरी वाले हमर यादव जी, अच्छा, वो पूरन वर्मा जी के तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया अर्पण करे हे। हमर भैया के सम्मान में जोरदार ताली बजना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, थानूराम वर्मा सिंघौरी वाले की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे। बोल सियावर रामचंद्र की जय, उनकी श्रद्धा भक्ति की जय। हाँ, हमर श्रीमान लेखराम वर्मा जी की तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया अर्पण करे। बोल सियावर रामचंद्र की जय। लक्ष्य अउ बोल ना, बोल। हाँ, लक्ष्य, भाविका, वर्षिका, हर्षिका, वंशिका, ये सभी के तरफ से भगवान के चरण कमल में 201 रुपया अर्पण करे हे। एक बार जोरदार ताली बजना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। मोनम, एक ठन बताएं, पूनम, हिमरौती, नानी, ये सभी के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे हे। सत्येंद्र वर्मा जी की तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया अर्पण करे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, हमर विदेशी यादव जी की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, चीचा वाले कुशल वर्मा जी की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे हे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, बिचारपुर वाले राम के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे हे। हाँ, पिपरिया वाले मालती दीदी के तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे हे। बोल सियावर रामचंद्र की जय, उनकी श्रद्धा भक्ति की जय। हाँ, हमर विजय वर्मा की तरफ से भगवान के चरण कमल में 50 रुपया अर्पण करे। बोल सियावर रामचंद्र की जय, उनकी श्रद्धा भक्ति की जय। चलो, निवेदन, जो केक वाला सामग्री ओला मंच तक लाए के कृपा करो। चलो, एक शिव जी के भजन के मांग हे, तो आव आप सबके बीच रखन। हाँ, भाभी वर्मा के तरफ से गुप्त दान आहे। बोल सियावर रामचंद्र की जय। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बउला बन गे ना। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बउला बन गे। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बउला बन गे। बउला बन गे, बउला बन गे, बउला बन गे ना। बउला बन गे, बउला बन गे, बउला बन गे ना। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बउला बन गे। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बउला बन गे ना। भस्मासुर ने किया तपस्या, मांगा एक वरदान। जेकर सिर में हाथ मढ़ाओ, जल के मिटे निशान। एवमस्तु कह दिया भोले ने, दे दिया वरदान। तब दानव के मन में जागा भूत पाप अभिमान। सती माता का रूप देखकर सोचा भस्मासुर, अपना इसे बनाऊंगा मैं, हो गया कामातुर। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी के महादेव बउला बन गे। शिव बउला बन गे जी, शिव बउला बन गे ना। देख रूप मोहनी का महादेव बउला बन गे ना। जप हर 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 भोला गुरु महादेव जप। बोल शंकर भगवान की। त कहाँ? तुही मन के हो भाई शंकर भगवान के। आय। हाँ? मैं तो नहीं जानूं। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में। तू अकेला नहीं प्यारे, राम तेरे साथ में। तू अकेला नहीं प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। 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 बोल लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। हाँ, भोरमपुर वाले आदित्य वर्मा, चिचोला वाले सागर वर्मा, उदान वाले सौरभ, बढ़ई टोला वाले लक्ष्य वर्मा, ये सभी की तरफ से भगवान के चरण कमल में 501 रुपया अर्पण करे हवय। ये सभी हमर दानदाता के सम्मान में एक बार जोरदार ताली बजना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो आगे बाबू, आगे। हाँ, ले बैठा रहो। हाँ, सब आ जाओ, मम्मी पापा जते के परिवार वाले सब सामने में आ जाओ। बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों शान ये मेरी है। birthday to you, happy birthday to you. औरों की तरह और मैं भी तोहफा लेके आता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। औरों की तरह और मैं भी तोहफा लेके आता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें क्या है, उसे क्या है फूलों की जरूरत। जिन्हें क्या है, उसे क्या है फूलों की जरूरत। हर कली का दिल बहलाए, हर मुस्कान भी कहलाए, तू जिए हजारों साल।